श्री राधे। ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्ब्रह्मा गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीतासमारोपितवाम्यभागं त्वानो महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे। सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। ईश्वरा परम कृष्णा सच्चिदानंद विग्रह अनादिरादि गोविंद सर्व कारण कारणम्। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने। प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। नमस्ते सर्वभावाय ब्रह्मणे अनन्तशक्तये। कृष्णाय वासुदेवाय। लाल की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। राधा वर कृष्ण भगवान की जय। जय जय श्री राधे श्याम। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे श्याम। आइए सभी बड़े भाव से आइए सभी बड़े भाव से चित्तसार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी पंचम दिवस की सुंदर कथा की वेला में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों, विप्रजनों, संत जनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। अज्ज इस कथा दे विच असें भगवान दा बड़ा सुंदर बाल उत्सव मनाना, आनंद उत्सव मनाना, क्योंकि आखदे कि इक कथा दे विच जिस समें असें भगवान दा आनंद उत्सव मनाने आं, आनंद उत्सव मनाने आं, ते सानू किन्ना आनंद आंदा। ते विचार करने आह्ली गल्ल ऐ कि उस समें जिस वेले भगवान साक्षात आप आए हे, उस समें ग्वाल बाल गोपियें गी किन्ना आनंद आया होग, भगवान दे जेह्ड़े ग्वाल बाल हे, उ'नेंगी किन्ना आनंद आया होग, क्योंकि भगवान दी महिमा गै ऐसी ऐ, भगवान दी रूप कांति गै ऐसी ऐ कि जिसी दिक्खने वास्ते बड्डे बड्डे योगी, ऋषि, महामुनि करोड़ां साल तप करदे ऐ, लेकिन फिर भी भगवान दी ओह् बाल स्वरूप दी झलक जेह्ड़ी ऐ, नेईं लभदी। अज्ज उइयो बाल रूप दी झलक जेह्ड़ी ऐ, असें सारेआं ने इस कथा पंडाल दे विच बड़े भाव दे नाल असें भगवान दी उस सुंदर मूर्ति दा दर्शन करना ऐ। आओ, इन्नी देर तक असें सारे भगवान दा सुंदर कीर्तन करी लैने आं, ओह्दे बाद फिर अज्ज दी कथा गी शुरू करने आं। बोलो बाल कृष्ण लाल की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। सेही होनी मेरा श्याम काले रंग दा, सेही होनी मेरा श्याम काले रंग दा। मेरा श्याम काले रंग दा। अड़ी होनी मेरा श्याम काले रंग दा। मड़ी होनी मेरा श्याम काले रंग दा। सेही होनी मेरा श्याम काले रंग दा। अड़ी होनी मेरा श्याम काले रंग दा। ओ काले रंग दा नी मेरा दिल मंगदा, काले रंग दा नी मेरा दिल मंगदा। सेही होनी मेरा श्याम काले रंग दा, सेही होनी मेरा श्याम काले रंग दा। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो, जय हो। हरि बोल। जदों श्याम ने पाया सुरमा, मटक मटक के उसदा तुरना। जदों श्याम ने पाया सुरमा, मटक मटक कर चलना उसदा। जदों श्याम ने पाया सुरमा, मटक मटक के उसदा तुरना। जदों श्याम ने पाया सुरमा, मटक मटक कर चलना उसदा। गली लंघदा नी मेरी गली लंघदा, गली लंघदा नी मेरी गली गली लंघदा। सेइयो नी मेरा श्याम काले रंग दा, सेइयो नी मेरा श्याम काले रंग दा। सेइयो नी मेरा श्याम काले रंग दा, सेइयो नी मेरा श्याम काले रंग दा। हरि बोल, जय हो। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। तिरछे नैन कटारी श्याम दे, होठां मुरली प्यारी श्याम दे। तिरछे नैन कटारी श्याम दे, होठां मुरली श्याम दे। तिरछे नैन कटारी श्याम दे, होठां मुरली प्यारी श्याम दे। तिरछे नैन कटारी श्याम दे, होठां मुरली श्याम प्यारे दे। देखी जावां इन्नू मेरा दिल मंगदा, देखी जावां इन्नू मेरा दिल मंगदा। सेइयो नी मेरा श्याम काले रंग दा, सेइयो नी मेरा श्याम काले रंग दा। अड़ियो नी मेरा श्याम काले रंग दा, सेइयो नी मेरा श्याम काले रंग दा। हरि बोल। कुंडलां वाले बाल श्याम दे, लगदे बड़े कमाल श्याम दे। कुंडलां वाले बाल श्याम दे, लगदे बड़े प्यारे श्याम दे। कुंडलां वाले बाल श्याम दे, लगदे बड़े प्यारे श्याम दे। कुंडलां वाले बाल श्याम दे, लगदे बड़े प्यारे श्याम दे। रंग रंग दा नी अपने रंग रंग दा, रंग रंग दा नी अपने रंग रंग दा। सेइयो नी मेरा श्याम काले रंग दा, सेइयो नी मेरा श्याम काले रंग दा। अड़ियो नी मेरा श्याम काले रंग दा, अड़ियो नी मेरा श्याम काले रंग दा। हरि बोल श्री राधे। जय हो। अखियां नाल करे इशारे, आजा आजा यमुना किनारे। अखियां नाल करे इशारे, आजा वे ओए जमुना किनारे। अखियां दे नाल करे इशारे, आजा आजा जमुना किनारे। अखियां दे नाल करे इशारे, आजा वे तू जमुना किनारे। दिल संगदा नी मेरा दिल संगदा, दिल संगदा नी मेरा दिल संगदा। सेइयो नी मेरा श्याम काले रंग दा, सेइयो नी मेरा श्याम काले रंग दा। जी काले रंग दा नी मेरा दिल मंगदा, काले रंग दा नी मेरा दिल मंगदा। सेइयो नी मेरा श्याम काले रंग दा, सेइयो नी मेरा श्याम काले रंग दा। श्री राधे हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। तो आइए, सभी बड़े भाव से भगवान की सुंदर कथा कीर्तन में प्रवेश करें। अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। हो अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। बंशी बजा के मैनूं बुलाया, मैनूं अज नींद ना आई मेरी माँ। बंशी बजा के मैनूं बुलाया, मैनूं अज नींद ना आई मेरी माँ। ओ अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। ओ अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। हरि बोल श्री राधे। जय हो। की करां मैं दस माए मेरिए, मिलदा नी मैनूं मेरा घनश्याम। की करां मैं दस माए मेरिए, मिलदा नी मैनूं मेरा घनश्याम। ओ अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। घर विच मेरा दिल नेईं ओ लगदा, वृंदावन जाना सुन मेरी माँ। घर विच मेरा दिल नेईं ओ लगदा, वृंदावन जाना सुन मेरी माँ। अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। हरि बोल श्री राधे। जय हो। वृंदावन जाके शाम नू मिलना, मुड़ के नी औना, सुन मेरी माँ। वृंदावन जाके शाम नू मिलना, मुड़ के नी औना घर मेरी माँ। वृंदावन जाके शाम नू मिलना, मुड़ के नी औना, सुन मेरी माँ। वृंदावन जाके शाम नू मिलना, मुड़ के नी औना, सुन मेरी माँ। अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। हरि बोल श्री राधे। हरि बोल, जय हो। तोड़ी देनी बंसरी, मरोड़ी देनी उंगली, सुत्तेआं दी नींद उड़ाई मेरी माँ। तोड़ी देनी मुरली, मरोड़ी देनी उंगली, सुत्तेआं दी नींद उड़ाई मेरी माँ। अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। अद्धी अद्धी राती सवेरे दा तड़का, कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। ओ कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। ओ कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। ओ कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। ओ कृष्णा ने मुरली बजाई मेरी माँ। बोलो श्री सद्गुरुदेव भगवान की जय। श्री लक्ष्मी नारायण भगवान की जय। तो बड़े भाव से सभी भगवान नाम कीर्तन में हम सभी बैठे हैं। बड़ा सुंदर वर्णन कीते दा कि जेड़ियां सूरतां वसन विच चुबारियां दे, इक दिन चिखा ते बलदियां वेखियां मैं, जेहड़ियां सूरतां बस्सन विच इमारतां दे। इक दिन चिखा ते बलदियां वेखियां मैं, चुपचाप चिखा ते सो गईयां, मूंहों सींह् ना करदियां वेखियां मैं। बड़ा सुंदर आखे दा। जेहड़ा जुल्फां नूं अतर फुलेल मलना, वांगू घाऽ दे बलदियां वेखियां मैं। चढ़ काठ दी घोड़ी, चढ़ काठ दी घोड़ी जेहड़ी पार गईयां, मुड़ के शैहर ना वड़दियां वेखियां मैं। बड़ा सुंदर आखदे, बंदा जग ते परोना दिन चार दा, केहड़ी गल्लों भुल्ल गया। बंदा जग ते परोना दिन चार दा, केहड़ी गल्लों भुल्ल गया। बंदा जग ते परोना दिन चार दा, केहड़ी गल्लों भुल्ल है गया। बंदा जग ते परोना दिन चार दा, केहड़ी गल्लों भुल्ल है गया। श्री राधे, हरि बोल। सभी बड़े भाव से गाइए, ताली की सेवा करते हुए। श्री राधे। रखेआ गरभ विच पुट्ठा तैनूं टंग के, रखेआ गरभ विच पुट्ठा तैनूं टंग के। ओ रखेआ गरभ विच पुट्ठा तैनूं टंग के। रखेआ गरभ विच पुट्ठा तैनूं टंग के। महाराज, गुरुदेव वर्णन करा दे हे ना कपिल देव भगवान दा प्रसंग जिस समय, ते आखा दे हे ना कि भगवान जिस समय इस जीवात्मा गी शरीर प्रदान करदा ऐ मां दे पेट, मां दे पेट च जिस समय बच्चे दा सृजन होंदा ऐ, ते उस समय ओह् पुट्ठा लड़के दा होंदा। कबीरा वो दिन याद कर, पग ऊपर तल शीश। कबीर जी आखा दे, ओह् दिन याद करो जदों पैर उप्पर हे ते सिर थल्ले हा। कबीरा वो दिन याद कर, पग ऊपर तल शीश, मृत्यु लोक में आई के भूल गयो जगदीश। इस मात लोक च आइयै अस रब भुल्ली गे, भगवान गी भुल्ली गे। अस एह् सोचने कि शायद भगवान सानू हैनी दिक्खा दा, ते बाकी सारें गी दिक्खा दा। गुरुदेव जिस समय अपने शिष्य गी ज्ञान दी अक्ख दिंदे ऐ, उस समय गुरु महाराज जी केह् करदे ऐ, उस चीज दा वर्णन करदे ऐ जेह्ड़ी चीज हर थाईं बस्सी दी ऐ। गुरुदेव उस चीज गी चेता करांदे ऐ कि असें कौन ऐ, भगवान कोलों असें कैसी आए हे, भगवान कोलों असें केह् करने वास्ते आए हे, भगवान ने सानू इस धरती उप्पर कैं भेजेआ। एह् गुरु महाराज सानू अपनी कथा, सत्संग और ज्ञान वेले सानू एह् चीज समझांदे ऐ। ते गल्ल बी स्हेई ऐ कि जिस वेले अस मां दे पेट च होन्ने आं ते पुट्ठे टंगोए दे होन्ने आं, हैं? ते भगवान दियां स्तुतियां करने आं कि भगवान, इक बारी इस मां दे पेट चों सानू बाहर कड्ढ, अस आइयै तेरा भजन करगे। आए थे हरि भजन को, पर ओटन लगे कपास। आए दे ते भगवान दा भजन करने वास्ते हे, लेकिन भजन ते कीता गै नेईं। सारी उम्र बदियां कट्ठियां कीतियां, निंदेआ, चुगली, पराए अवगुण, एह् सब चीजां दिक्खियां असें ते भजन ते कीता गै नेईं। ते तुलसीदास जी महाराज जी ने आखे दा, "निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहे कपट छल छिद्र न भावा।" मिगी ते कपट पसंद गै नेईं ऐ, भगवान आखदे। जे मिगी पाना ऐ ते निर्मल मन होना चाहिदा। ते निर्मल मन कौन करदा? निर्मल मन करदे सतगुरु। सतगुरु दा जेह्ड़ा सत्संग होंदा ना, जि'यां शीशा होवे ते शीशे दे उप्पर मैल जम्मी जाए ना, ते उस मैल गी तुआरने वास्तै अस केह् करने आं? कोई साबन, कोई निरमा, सर्फ लेइयै ते ओह्दे कन्नै अस साफ करने आं, साफ करने आं अस। ते जिस बेल्लै अस साफ करने आं ते ओह् चीज जेह्ड़ी ऐ, मैल ऐ, ओह् साफ होई जंदी। ओह् मैल साफ करने आह्ला ओह् सर्फ, ओह् साबन केह् ऐ? उइयो राम नाम ऐ, जेह्ड़ा सतगुरु कोलों असें लेदा ऐ। उस राम नाम दे नाल असें भगवान अंदर जेह्ड़ा बैठे दा ऐ, जिसी भुल्ली गेदे ऐ, जेह्दे उप्पर जंग बज्जी गेदा ऐ, जेह्दे उप्पर मैल जम्मी दी ऐ, सतगुरु अपना सत्संग सनाइयै मना दे उप्पर जेह्ड़ी ओह् मैल जम्मी दी, उसी दूर करी ओड़दा। जि'यां लोहा होवे ते उसी जंग लग्गी जंदा, लग्गी जंदा ना, बाहर रक्खो उसी ते लोहे गी जंग लग्गी जंदा। जिस समें उस लोहे दा जंग तुआरना होवे ते केह् करदे? ओह् जेह्ड़ा खरोड़ा जेहा पेपर होंदा, केह् आखदे उसी, रेग मारका, उस रेग मारके दे नाल उसी बार-बार साफ करदे ऐ, फिर ओह्दा जंग उतरी जंदा ते जेह्ड़ा अंदर लोहा होंदा, ओह् बाहर आई जंदा। उसी प्रकार साढ़े मन गी जन्म जन्मांतरा दा जंग लग्गी गेदा ऐ, और उस जन्म जन्मांतरा दे जंग गी कौन तुआरदे ऐ? सतगुरु दा जेह्ड़ा सत्संग रूपी रेग मारका ऐ, ओह् साढ़े मन दे बिच जम्मी दी जेह्ड़ी मैल होंदी ऐ, उसी दूर करी ओड़दी, जंग दूर करी ओड़दी। तां करियै मैं गा दा हा, रखेआ गरभ विच पुट्ठा तैनू टंग के, रखेआ गरभ विच पुट्ठा तैनू टंग के। प्रभु कोलों आया बंदे चार दिन मंग के, प्रभु कोलों आया बंदे चार दिन मंग के। हो चेता भुल गया प्रभु वाले प्यार दा, चेता भुल गया प्रभु वाले प्यार दा। केड़ी गल्लों भुल गया बंदा जग ते परोना दिन चार दा। केड़ी गल्लों भुल गया बंदा जग ते परोना दिन चार दा। केड़ी गल्लों भुल गया। जय हो। हरि बोल, श्री राधे। मस्त जवानी जेड़ी पींग उत्ते चढ़ के, मस्त जवानी जेड़ी पींग उत्ते चढ़ के, मस्त जवानी जेड़ी पींग उत्ते चढ़ के। रब कोलों आया बंदे चार दिन मंग के, रब कोलों आया बंदे चार दिन मंग के। चेता भुल गया हरि वाले प्यार दा, चेता भुल गया प्रभु वाले प्यार दा। केड़ी गल्लों भुल गया बंदा जग ते परोना दिन चार दा। केड़ी गल्लों भुल गया। लीला दी। हरि बोल। अल्लड़ जवानी विच नाम ना जपेआ। अल्लड़ी जवानी विच नाम न जपेआ। जिस वेले सानू जवानी अवस्था होवे ना, तो उस समय अस सोचने आं कि बुड्ढियां ने मरना है, असें ते मरना नहीं है। स्वाभाविक है, सबके मन में यही भावना होती है। जिस वेले बंदे दे हड्ड गोडे चला दे होन, जिस वेले बंदे दे हड्ड गोडे चलदे होन, ते उस वेले बंदा परवाह नहीं करदा। जवानी दा समय होवे ते पिच्छे पैसा होवे ते राम चेता आंदा। सतगुरु चाहे ते राम चेता आई सकदा, ते सतगुरु नेईं चाहे ते भाई राम भी चेता नहीं आई सकदा। भगवान चाहे ते संत कोई लब्भे, ते बिनु हरि कृपा मिलू नहीं संता। भगवान दी कृपा बगैर कोई संत नहीं लब्भी सकदा। अल्लड़ जवानी विच नाम ना जपेआ, अल्लड़ जवानी विच नाम न जपेआ। जवानी दे विच जेह्ड़ा राम जपे दा ना, उन्न बुढ़ापे च कम्म आना। बचपन में माँ, जवानी में महात्मा और बुढ़ापे में परमात्मा का मिलना बड़ा जरूरी है। बच्चा निक्का जेहा होंदा ना, उसी मां चाहिदी होंदी, मां बगैर बच्चा पालना बड़ा औखा होई जंदा। ते जिस वेले बंदा जवान होंदा ते अपनी जवानी कुसै महात्मा गी दान करी ओड़नी चाहिदी, कुसै संत गी दान करी ओड़नी चाहिदी, क्योंकि राम ने अपनी जवानी जंगलां च संतां कोल व्यतीत करी ओड़ी। ते जिन्न जवानी अपनी संतां कोल व्यतीत करी ओड़ी दी ऐ, ते बुढ़ापा ते भी ओह्दा सुधरना गै सुधरना। अतर फुलेलां दियां खुशबू च रंगेआ, अतर फुलेलां दियां खुशबू च रंगेआ। बड़े बड़े सोह्ने परफ्यूम मारने अस, मेरे कोल बी पेदे न, अस बड़े परफ्यूम मारने आं शैल शैल। लेकिन केह् आखा दे ऐ, जिस वेले असें मरना, उस वेले कुसै ने सैंट नहीं मारना ते ना कुसै ने परफ्यूम मारना। आखना, "बाहर कड्ढो फटाफट, कुतै मुश्क गै मारन नहीं लगी पवे।" चेता भुल्ल गया प्रभु वाले प्यार दा, चेता भुल्ल गया प्रभु वाले प्यार दा। केड़ी गल्लों भुल्ल गया बंदा, जग ते परोना दिन चार दा। केड़ी गल्लों भुल्ल गया बंदा, जग ते परोना दिन चार दा। केड़ी गल्लों भुल्ल गया। हरि बोल, श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो ए भगवान दी सुंदर भागवत कथा चला दी। अज्ज भागवत कथा, भागवत कथा दे विच 12 स्कंद न, दो खंड न, यानी दो पोथियां न। जियां साढ़े पंडित जी पढ़ा दे ना भगवान दा मूल पाठ करा दे, ते दो ओहो जिहियां पोथियां न। दिक्खो, पंडित जी पढ़ा दे आ ना, ते पंडित जी दी किड्डी मोटी उत्थे पोथी रखी दी ऐ। एहो जिहियां दो पोथियां, दो खंड। इ'नें दोआं खंडां दे विच 12 स्कंद न भागवत दे। ते अज्ज पंजमें दिन जेह्ड़ी कथा ऐ, ओह् नौमें स्कंद च पुज्जी गेदी ऐ। शुकदेव मुनि राजा परीक्षित से कहते हैं कि हे राजा, हे राजन, मैं वर्णन करा दा हा। कि शुकदेव मुनि राजा परीक्षित से कहते हैं कि हे राजन, इस संसार दे विच दो वंश चले दे ऐ, इक ऐ सूरज वंश ते इक ऐ चंद्र वंश। सूरज वंश विच भगवान राम आए ते चंद्र वंश दे विच भगवान कृष्ण आए। बड़ी सुंदर चर्चा सनांदे होए आखन लगे शुकदेव मुनि राजा परीक्षित गी कि हे राजन, कि भागवत दा इक-इक प्रसंग जेह्ड़ा ऐ, भागवत दा इक-इक शब्द जेह्ड़ा ऐ, ओह् इंसान दे अंदर दियां जेह्ड़ियां गंढां उ'नेंगी खोह्ली ओड़दा। भागवत दे विच इन्नी शक्ति ऐ। भागवत ते रामबाण औषधि ऐ भगवान दे प्रेमी भक्तां वास्तै। भगवान दा जेह्ड़ा प्रेमी होंदा ना, प्रेमी, जेह्ड़ा भगवान कन्नै प्रेम करदा, ओह् भगवान गी बड़ा प्यारा होंदा। भागवत दे दूजे खंड दे नौमें अध्याय दा, नौमें स्कंद दा पैह्ला अध्याय, ओह्दे च केह् कथा आई दी, केह् कथा सनाई दी? शुकदेव मुनि राजा परीक्षित गी सना दे कि हे राजन, भगवान ब्रह्मा कोलों भगवान नारायण दी नाभि कमल विचों, भगवान दी धुन्नी विचों इक कमल दा फुल्ल पैदा होया। ते उस कमल दे फुल्ला दे उप्पर भगवान ब्रह्मा जेह्ड़े ओह् विराजमान हे। ते ब्रह्मा कोलों मरीच मुनि प्रगट होए। ते मरीच मुनि दे पुत्तर होए कश्यप मुनि। कश्यप मुनि दा ब्याह जेह्ड़ा ऐ, ओह् दक्ष नंदिनी माता अदिति दे नाल होया। बड़ी सुंदर कथा ऐ सूरज भगवान दी, कि सूरज भगवान कि'यां आए। जेह्ड़े सूरज भगवान तुहानू लब्भा दे ना, सूर्य नारायण भगवान, इं'दे अवतार दी कथा सना दे कि सूरज भगवान कि'यां आए ते सूरज वंश कि'यां चलेआ। कश्यप मुनि दी घरआह्ली माता अदिति, जिं'दे घर साक्षात विवस्वान सूरज भगवान आए। सूरज भगवान। विवस्वान सूर्य दे घर कोई संतान नेईं ही। विवस्वान सूर्य दे घर कोई पुत्तर नेईं हा, कोई धी नेईं ही। संतानहीन हे ते वशिष्ठ मुनि गी, अपने कुल पुरोहत जी गी आखेआ कि महाराज, मेरे घर कोई जागत नेईं ऐ, मेरे घर कोई पुत्तर नेईं ऐ। महाराज, कोई ऐसा यज्ञ करो हां जिदे कन्नै मेरे घर पुत्तर होई जाए कोई। एह् सूर्यवंश दी कथा ऐ कि सूर्यवंश कुत्थों चले दा ऐ। जिस वेले वशिष्ठ मुनि दे कोल जंदे ऐ राजा विवस्वान, ते विवस्वान राजा आखदे, "महाराज, मेरे घर कोई पुत्तर नेईं ऐ ते कोई पुत्तर प्राप्ति दा कोई मिगी साधन दस्सो।" तुसें सारे मेरे अल दिक्खो, कन्न मिगी देई ओड़ो। जे सत्संग च आइयै बी कन्न तुसें कथा आह्ले पासै नेईं रक्खे, ते ओह्दा फिर केह् फायदा? इ'यां इक श्रम होई गेआ, मेह्नत होई, ते फल ते तुहानू लब्भेआ गै नेईं ओह्दा। जेह्ड़ा बंदा सत्संग च आइयै कन्न सत्संग गी नेईं देवे, अगले जन्म च बोला होंदा ओह्। जेह्ड़ा इंसान सत्संग च आइयै अक्खां कन्नै संत सतगुरु दे दर्शन नेईं करे, ब्राह्मण दे दर्शन नेईं करे, संत दे दर्शन नेईं करे, सतगुरु दे दर्शन नेईं करे, अगले जन्म च अन्ना पैदा होंदा। क्योंकि भगवान ने अक्खां दित्ती दियां कि संत साधु ब्राह्मण दी दर्शन करने वास्ते। ते इ'नें अक्खां कन्नै जे अस गंद मंद दिखदे रौहिए, भगवान दे भगत नेईं दिक्खिए, ते फिर भगवान आखा दा, "इसी अगले जन्म च अन्ना बनाओ।" क्योंकि इ'नें अक्खां दी कदर निं कीती। तां में आखा ना, ध्रोइयै भगवान दी कथा सुनी लैओ। एह् ओह् कथा ऐ जिस कथा गी सुनने कन्नै भगवान प्रसन्न होंदे ऐ, भगवान खुश होंदे। एह् ओह् कथा जिसी सुनने कन्नै राजा परीक्षित गी मुक्ति मिली। विवस्वान सूरज, एह् सूरज भगवान, पैह्ले इं'दे घर कोई पुत्तर निं हा, जागत निं हा। सूर्य भगवान इक रूप दे नाल जेह्ड़ा सानू दर्शन होआ दा, इक रूप उं'दा देवते आह्ला ऐ, देवते आह्ला रूप ऐ। जिस बेल्लै कोई पुत्तर हैनी हा ते अपने वशिष्ठ मुनि गी आखदे, "महाराज जी, मेरे घर कोई पुत्तर हैनी ऐ, कोई संतान प्राप्ति वास्तै कोई मिगी साधन दस्सो, कोई पुत्तर दी प्राप्ति वास्तै मिगी कोई ऐसा सरल जेहा उपाय दस्सो कि मेरे घर जागत होई जाए।" ते वशिष्ठ जी ने आखेआ कि हे राजन, तू मित्रावरुण नाम दा इक यज्ञ करा पुत्र प्राप्ति वास्तै, ते तेरे घर संतान पैदा होग। लेकिन महाराज, आखदे ऐ कि विवस्वान सूर्य ने आखेआ, "ब्राह्मण देवताओ, मिगी थुआड़े उप्पर पूरा विश्वास ऐ कि तुसें अच्छे तरीके कन्नै मंत्र उच्चारण करना, बिल्कुल शुद्ध मंत्र बोलेओ, जेह्दे कन्नै इन्नी हारी कमी बी मेरे घर जेह्ड़े ऐ, मेरे घर पुत्र ना होने दे चांस नेईं होन।" वशिष्ठ मुनि महाराज बड़े विद्वान हे, कि जेह्ड़े चेले त्यार कीते दे, ओह् बी बड़े विद्वान हे। महाराज बड़े वेदां मंत्रां दे उच्चारण लगी पे होन, शुद्ध मंत्र, बिल्कुल बी बिच इक गलती बी नेईं। क्योंकि राजे ने पैह्ले आखे दा हा, "महाराज, खर्चा जिन्ना मर्जी होवे, पर मंत्र उच्चारण और विधि दे विच कोई बी कटौती नेईं होनी चाहिदी।" ते महाराज, साढ़े गुरु महाराज दी बी इयो आदत ऐ। साढ़े गुरु महाराज जी इक साल दे विच तिन्न यज्ञ करदे ऐ। इक यज्ञ ते अगले म्हीने दिसंबर दी 26 तरीक शुरू होंदा ऐ ते जनवरी दी 4 तरीक तक अति महाविष्णु यज्ञ जेह्ड़ा ऐ ओह् चलदा ऐ, विष्णु यज्ञ। दूआ महाराज जी अपने दूसरे आश्रम सुचेतगढ़ रोड उप्पर नमें शैह्र, उत्थे मार्च म्हीने 18 तरीक कोलों लेइयै 26 मार्च तक, 18 मार्च कोलों लेइयै 26 मार्च तक गुरु महाराज उत्थे यज्ञ करदे, नवचंडी यज्ञ, माता रानी दा जग करदे। ते त्रीया जग गुरु महाराज अखनूर गुढ़ा पत्तन, ओह् बी करदे अक्तूबर म्हीने, 1 तो लेइयै 9 अक्तूबर तक। लेकिन गुरु महाराज जी साढ़े आचार्य जी गी आखदे, "आचार्य जी, बिल्कुल अच्छे तरीके कन्नै भगवान दी पूजा होनी चाहिदी, खर्चा जिन्ना मर्जी होई जाए, भगवान वास्ते हर कर्म करना, जो भगवान दी सेवा च लगदा ऐ, तुसें भगवान दी सेवा च लाओ, खु'ल्ले दिला कन्नै लाओ, कोई मनाही नेईं ऐ।" क्योंकि संत ऐ ना, ते संत दा हिरदय जेह्ड़ा होंदा, ओह् भगवान दी भक्ति कन्नै रंगोए दा होंदा। उसी पता होंदा कि मेरे कोल जो बी ऐ, ओह् भगवान दा दित्ते दा, ते भगवान वास्ते गै लाओ। कि "त्वदीयं वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पये।" प्रभु, जो बी चीज ऐ, थुआड़ी चीज तुहानू मैं समर्पित कराना। और वैसे भी असल में हर एक चीज है भी भगवान की ही, साढ़ा ते कक्ख भी नहीं ऐ। जे अस मेहनत करियै दो पैसे भी कमाने ऐ, ते मेहनत करने दी ताकत भी ते भगवान गै देआ दा ऐ। जे भगवान अपनी ताकत खिच्ची ले, ते अस मेहनत भी नहीं करी सकदे। जे अस मता दमाग लाइयै पैसे कमाने ऐ, ते दमाग भी ते परमात्मा गै देआ दा ऐ। जे भगवान ने दमाग नेईं दित्ते दा होंदा, बुद्धि नेईं दित्ती दी होंदी, ते पैसे कमाई सकदे हैं? हून जि'यां साढ़े तबला मास्टर न, उदाहरण लेई लैओ, उंगलां ते साढ़ियां बी हैन, लेकिन भगवान ने इ'नेंगी बुद्धि पाई दी ऐ ओह्ड़ी, जेह्दे कन्नै भगवान दी सेवा दे बिच तबला बजाई सकदे। पर जे भगवान बुद्धि नेईं पान, ते क्या तबला बजाई सकदे? साढ़े कीबोर्ड मास्टर कीबोर्ड बजा दे, जे भगवान बिच बुद्धि नेईं पान, ते क्या उंगलां मारी सकदे न? उंगलां ते साढ़ियां बी हैन, पर अस नेईं मारी सकदे। यानी भगवान ने विशेष जेह्दे कोलों जो सेवा लैनी ऐ, भगवान ने पैह्ले गै लिखी ओड़े दा, एह्दे कोलों में सेवा लैनी ऐ। ते जे सब कुछ भगवान दा ऐ, ते फिर अस भगवान वास्तै कैं निं लाइए? मेरे सतगुरु देव मिगी सनांदे ऐ कि सब कुछ भगवान दा दित्ते दा ऐ, तुस भगवान वास्तै गै लाओ। उयो सूरज भगवान ने आखेआ, आखन लगे, "महाराज, खर्चा जिन्ना मर्जी होई जाए, लेकिन ऐसा यज्ञ होवे कि जेह्दे बिच लेश मात्र बी त्रुटि निं रेही जाए।" जिस दिन जिस बेल्लै पूजा शुरू होंदी ही ना, जिस बेल्लै अंतिम दिन वसुधारा होनी ही, ते सूरज भगवान दी घर आह्ली माता संध्या आखदी ऐ, "महाराज, मेरी इच्छा ऐ कि मेरे घर इक पुत्री होवे। मिगी पुत्र दी इच्छा नेईं ऐ, मेरे घर पुत्री होनी चाहिदी ऐ।" ते ब्राह्मण देवता ने आखेआ, "रानी, जैसी तेरी आज्ञा, अस पुत्री आह्ले मंत्र पढ़ी ओड़ने आं।" जिस बेल्लै यज्ञ पूरा होआ ते बिच्चों इक कन्या प्रगट होई, जिदा नाम होआ इला। सुनेओ, बड़ी सुंदर कथा। ओह्दे बिच्चों इला नाम दी कन्या पैदा होई। जिसलै वशिष्ठ मुनि ने आखेआ, "राजा, मबारखां होन, तेरे घर संतान होई ऐ।" राजा बड़ा खुश होआ, "मेरे घर पुत्तर होई गेआ।" जिसलै वशिष्ठ मुनि ने चुक्कियै दित्ती कन्या, "राजा, लै, तेरे घर कन्या होई ऐ।" ते राजे दा मूंह उतरी गेआ, "मेरे घर कुड़ी होई गेई, में ते आखेआ हा मुड़े आह्ले मंत्र बोलेओ।" राजे गी कुछ विशेष प्रसन्नता नेईं होई। एह्दा अर्थ एह् नेईं ऐ कि एह्दे बिच कोई लिंग भेद ऐ जां कन्या कन्नै अधिक प्रेम ऐ। ना, ना, भगवान दी लीला ऐ, भगवान लीला करा दे ऐ, भगवान ने लीला रची दी ऐ। इस कथा दा अग्गें चंद्रवंश कन्नै नाता जुड़ना ऐ। सूरजवंश बिच्चों गै चंद्रवंश च कथा जुड़दी ऐ, नाता जुड़दा ऐ। ते भगवान जे लीला नेईं करदे ते फिर कथा चंद्रवंश आह्ले पासै कि'यां जंदी? ते जे चंद्रवंश गै नेईं चलदा ते भगवान कृष्ण कि'यां आंदे? हैं? जिस बेल्लै वशिष्ठ मुनि कोल राजा आया, राजा आखन लगा, "महाराज, एह् तुसें केह् करी ओड़ेआ? मैं तुहानू आखेआ हा, महाराज, शुद्ध मंत्र पढ़ेओ।" आखन लगे, "गुरुदेव, मिगी थुआड़े उप्पर विश्वास ऐ कि तुस बड़े विद्वान ओ, थुआड़े चेले बी बड़े विद्वान ऐ, लेकिन महाराज, एह् असंभव चीज कि'यां होई ऐ? एह् उल्टी चीज कि'यां होई? पुत्तर दी जगह पुत्री कि'यां आई?" आखन लगे, "राजन, जिस समें पंडित जी मंत्र बोला दे हे, आचार्यगण जिस समय मंत्र बोला दे हे, उस समय रानी मोटे-मोटे अत्थरुआं कन्नै पंतां अग्गें रोई कि महाराज, ऐसे मंत्र पढ़ेओ, पुत्तर दी जगह पुत्री बोली ओड़ेओ कि मिगी पुत्री चाहिदी ऐ।" ते राजा, ब्राह्मणा बिच कोई दोश नेईं ऐ, दोश ऐ ते साढ़ी सोच बिच। ब्राह्मणा दे मंत्रा च कोई दोश नेईं ऐ। राजा, तेरी रानी ने आखेआ कि मिगी पुत्री चाहिदी ऐ। राजा आखन लगा, "महाराज, मिगी निं पता, मिगी पुत्तर चाहिदा, जो मर्जी करो, मिगी पुत्तर चाहिदा।" हून महाराज जी, वशिष्ठ मुनि गी चिंता बनी गेई कि मेरा जजमान खुश निं होया, ते जजमान गी ते महाराज खुश करने पौंदा। नारायण भगवान दी स्तुति कीती, "हे नारायण भगवान, प्रगट होई जाओ।" बड़ी विडंबना होई। नारायण भगवान जिस वेले प्रगट होए ते नारायण भगवान कोलों एह् वरदान मंगेआ, "महाराज, एह् जेह्ड़ी इला नाम दी कन्या ऐ ना, इसी मुड़ा बनाई ओड़ो, कुड़ी कोलों मुड़ा बनाई ओड़ो।" ते महाराज, उस समें केह् होया, ओह् जेह्ड़ी इला नाम दी कन्या हा ना, नारायण भगवान ने अपनी आशीर्वाद शक्ति दे नाल केह् कीता, उस इला नाम दी कन्या गी पुत्तर बनाई ओड़ेआ, कन्या गी मुड़े च चेंज करी ओड़ेआ, जेह्दा नाम होया सुद्युम्न राजा। सुनेओ, बड़ी सुंदर कथा। उइयो राजा, उइयो जेह्ड़ा पुत्तर बने दा हा सुद्युम्न, जिस वेले युवराज दे पद उप्पर आया ते इक दिन जंगल दे बिच शिकार करदा करदा गेआ। अजकल इक प्रश्न बड़ा उठदा कि महाराज जी, ओह् राजा इन्ने धर्मात्मा राजा हे ते फिर ओह् शिकार कैं खेलदे हे? कि मारना ते कुसै दा अधिकार नेईं ऐ। जे अस कुसै गी जीवा दान नेईं देई सकदे ते कुसै गी मारिए बी कैं? जे ओह् राजे इन्ने आचरण दे शुद्ध होंदे हे ते फिर ओह् शिकार कैं खेलदे हे? ते संतां ने एह्दा केह् नचोड़ कड्ढेआ? संत आखदे कि जिस समें कोई जानवर जंगल च बुड्ढा होई जाए नी, ते ओह् जानवर बी राजे दी स्तुति करदा ऐ मन ही मन दे बिच कि राजा, हून में बुड्ढा होई गेदा, मेरे कोल हून खान बी निं होंदा, चलन बी निं होंदा, इसलिए राजा, जासु राज नृप प्रजा दुखारी, सो नृप अवस ही नरक अधिकारी। जिस राजे दे राज विच प्रजा दुखी होवे, ओह् राजा अवश्य नरक दा अधिकारी होंदा। इसलेई जेह्ड़े शेर होंदे, बुड्ढे होई जान ते उं'दे कोलों शिकार निं होंदा, ते फिर ओह् केह् करदे? लोकां दियां कस्बे बाड़ियां च जाइयै, कस्बे बाड़ियां दे बिच जाइयै ते नरभक्षी होई जंदे, लोकां गी खाना शुरू करी ओड़दे, लोकां दे ञ्याणे खाना शुरू करी ओड़दे, क्योंकि बच्चेआं दा मास, नर मास बड़ा पोला होंदा, ते उसी मता कठिनाई निं करनी पौंदी, फटाफट खाई सकदा। इसलिए जिस समें शेर नरभक्षी होई जान, नरभक्षी होई जान, उस समें राजा शिकार वास्तै निकलदा ऐ ताकि उस शेर गी मारेआ जाए ते लोकां दी रक्षा कीती जाए, क्योंकि राजा ऐ, राजे दा धर्म बनदा ऐ। और वैसे बी ओह् शेर जेह्ड़ा होंदा, मना मना दे बिच इ'यो अरदास करदा कि राजा, में बी तेरी प्रजा दा इक हिस्सा ऐं, तीर मार ते मेरी खलासी मका, में बी कोई दूई योनि लवां। फिर केह् करदे हे, उस शेर गी जां उस हिरन गी मारदे हे। हिरन वास्तै बी, जिसलै हिरन बुड्ढा होई जंदा हा ते ओह्दे कोल चलन नेईं होंदा, ते फिर राजा केह् करदा हा, तीर मारियै ओह्दे प्राण बाह्र कढदा हा। फिर केह् करदे हे, उं'दी खाल, मृग चर्म तुआरियै कुसै संत गी, कुसै ब्राह्मण गी दान करी ओड़दे हे कि महाराज, एह् लो, एह्दे उप्पर बैठियै तुस तप करो। लेकिन सारें गी मृग चर्म, तुसें दिक्खेआ होना, भगवान शंकर जी दे पर बैठियै तप करदे, ओह् शेर दी खाल जेह्ड़ी होंदी ऐ, उस मृग चर्म दे उप्पर बैठने दा बी सारें दा अधिकार नेईं ऐ। संत भगवान आखदे ऐ, आखदे उस मृग चर्म दे उप्पर बैठने दा अधिकार ओह्दा ऐ जेह्ड़ा तपस्या करियै उस जानवर गी मुक्ति दुआई ओड़े। जेह्ड़ा तप करियै जिस जानवर दी खल्ल ऐ, उसी अपना अद्धा पुन्न देइयै उसी भगवान दा लोक देई ओड़े, उस बंदे गी मृग चर्म बछाने दा अधिकार ऐ। जेह्ड़ा तप करियै, जिदे खल्ल दे उप्पर बैठियै तप करा ने ऐ, उस जानवर गी बी भगवान दे घर भेजी ओड़चे, उसी बछाने दा अधिकार ऐ। ते उइयो राजा इक दिन शिकार करने वास्तै जिसलै गेआ ना, ते जि'यां शिकार करने वास्तै गेआ, ते मेरू पर्वत आह्ले पासै गेआ, ते जि'यां उस पर्वत दे उप्पर गेआ ना, ते जि'यां अग्गें अग्गें जा दा हा, ते केह् होआ कि ओह् राजा जेह्ड़ा सुद्युम्न हा, ओह् फिर जनानी बनी गेआ, फिर स्त्री बनी गेआ। जेह्ड़े घोड़े हे, ओह् घोड़ियां बनी गेइयां। जेह्ड़े नाल सैनिक चले दे हे, ओह् सैनिक ओह्दियां दासियां बनी गेइयां। राजा परीक्षित प्रश्न करदे ऐ, महाराज, कि ओह् राजा पुरुष कोलों स्त्री कि'यां बनी गेआ? उस जंगल च जाने कन्नै स्त्री बनी गेआ? महाराज जी, एह्दे पिच्छे केह् कथा ऐ, मिगी सनाओ। सुनो, बड़ी सुंदर कथा। आखन लगे, महाराज, एह् जेह्ड़ा मेरू पर्वत ऐ ना, एह्दे उप्पर भगवान शंकर ते माता पार्वती जिस समें एकांत समें विच आंदे न, ते उस समें इस पर्वत दे उप्पर जंदे ऐ। ते इक दिन शंकर भगवान ते माता पार्वती आपस च बैठे दे हे, कोई सत्संग दी चर्चा करा दे हे। इन्नी देर गी केह् होआ कि कुछ ऋषि मुनि जेह्ड़े हे, कुछ ऋषि मुनि जेह्ड़े हे, उत्थै आई गे। ते माता बचारी गी शर्म आई गेई, पार्वती माता गी। कि अस दोनों जी कट्ठे एकांत च बैठे दे, ते एह् बावे माए सिरा पर आनी चढ़े न सारे। एह् सानू इत्थै बी निं कुतै सत्संग दी चर्चा सुनन दिंदे ते ना सनान दिंदे। जिसलै माता पार्वती गी शर्म आई ना, ते शंकर भगवान ने आखेआ, "देवी, तू चिंता निं कर, तू चिंता निं कर, मैं वरदान दिन्ना ऐ, अज्ज कोलों बाद जेह्ड़ा बी पुरुष इस प्हाड़ी उप्पर आग, ओह् पुरुष स्त्री बनी जाग। जेह्ड़ा पुरुष लिंग होग, ओह् स्त्री लिंग च बदली जाग। कोई बंदा आग ते ओह् जनानी बनी जाग।" तां करियै हे राजा, सिद्धमुन राजा आया ते उस जंगल च प्रवेश करने दे नाल केह् होया? पुरुष कोलों स्त्री च बदली गेआ। हून जिस समें स्त्री कन्नै, जिसलै स्त्री बनी गेआ ना, ते फिर महाराज स्त्री बनी उस जंगल दे विच फिरा दा हा। चंद्रमा दा पुत्तर पुरुरवा आया ते उस बंदे कोलों जेह्ड़ी जनानी बनी दी ना, ओह्दे अल दिक्खियै मोहित होई गेआ। दिक्खने गी बड़ा सुंदर हा। जिस वेले मोहित होया ते महाराज ओह्दे कन्नै ब्याह करी लेआ। जिसलै ओह्दे कन्नै ब्याह होया, चंद्रमा दे पुत्तर बुध दे नाल उस कन्या दा ब्याह होया, जेह्ड़ी स्त्री बनी दी ही। ते उंदे घर पुत्तर कौन आया? पुरुरवा। भागवत दी कथा ऐ। लेकिन जिस वेले राजे गी पता लग्गेआ कि मेरा पुत्तर फिर जनानी बनी गेदा, ते राजे गी बड़ा दुख होया। राजा फिर वशिष्ठ मुनि कोल गेआ, "महाराज, मेरा पुत्तर ते फिर जनानी बनी गेआ।" ते गुरु महाराज आखन लगे, "राजा, जेह्दे कर्मां दे विच गै लिखे दा हा कि उन्न जनानी बनना, लेकिन तू जिद करी उसी पुरुष बनाना चाहना बार-बार।" "होई सोई जो राम रचि राखा", भगवान ने जैसा जैसा कुसा गी बनाए दा ऐ, उसी ऐसा ऐसा गै रैह्ना चाहिदा। जिस वेले वशिष्ठ मुनि कोल जाइयै ना, विवस्वान सूरज फिर रोन लगा, "महाराज, रक्षा करो, कोई ते उपाय कड्ढो।" आखन लगे, "फिर जेह्दे पर्वत उप्पर गेआ, उसे भगवान दी तपस्या करनी पौनी ऐ।" शिव जी भगवान दी आराधना कीती ते शिव जी भगवान दी आराधना करियै शिव जी भगवान गी प्रसन्न कीता। प्रसन्न करियै आखेआ, "महाराज, मेरे जजमान इक जनानी बनी गेदा ऐ, उसी फिर बंदा बनाई ओड़ो, फिर पुरुष बनाई ओड़ो।" शिव जी महाराज आखन लगे, आखदे, "बई, हून मैं बी वरदान दित्ते दा ऐ, ते तुस बी संत ओ, ना थुआड़ी गल्ल मोड़ी सकदा, क्योंकि नारायण भगवान ने इसी कुड़ी कोलों मुड़ा बनाया हा, लेकिन शिव जी दे उस पर्वत उप्पर जाने कन्नै फिर जनानी बनी गेआ। हून ना मैं नारायण भगवान दा आखा मोड़ी सकना ते ना अपना मोड़ी सकना। हां, एह्दे बिच मैं इक रस्ता बनाई ओड़ना कि राजा, तेरा पुत्तर इक म्हीने वास्तै कुड़ी रौह्गा, इक म्हीने वास्तै तेरा पुत्तर मुड़ा रौह्ग।" भगवान ने रस्ता कड्ढेआ। उस समें उस राजे ने इक म्हीना कुड़ी रौह्ना ते इक म्हीना मुड़ा रौह्ना। अंदर छप्पियै राजा रौंह्दा हा। अंदर छप्पियै जिस समें रौंह्दा हा ते महाराज, ओह्दे घर जिस समें संतान होई गेई ना, उन्नै आखेआ, "छड्डो परे यार, खलासी, इक म्हीना कुड़ी बनना, इक म्हीना मुड़ा बनना, एह्दे कोलों खरा मिगी इन्नी शर्म औंदी ऐ, ते केह् कीता जाए जे मैं जंगल च जाइयै भगवान दा तप करां ते भगवान च जाइयै मिली जां, मिगी केह् लोड़ ऐ इन्नी खेह् खाइयै?" ओह् राजा जंगल च गेआ ते जंगल च तप कीता ते भगवान दे घर चली गेआ। सुखदेव मुनि गी राजा परीक्षित सना दे। सुखदेव मुनि सना दे राजा परीक्षित गी कि हे राजन, उसी सूर्य भगवान दे घर, सूरज भगवान दे घर, सूरज भगवान दी जेह्ड़ी घर आह्ली संध्या हा, ओह्दे घर दो पुत्तर होर होए ते इक ओह्दे घर कन्या होई। सुनेओ, शनिदेव भगवान कि'यां आए, जमराज कि'यां आए, एह् यमुना माता कि'यां आई, यमुना माता कौन ऐ? सूर्य भगवान दा जेह्ड़ी घर आह्ली ही, ओह्दा नाम हा संध्या। दो पुत्तर होए, श्रद्धदेव मनु ते यमराज। आखदे सूरज भगवान दा तेज इन्ना हा, इन्ना हा कि ओह्दी घर आह्ली जेह्ड़ी संध्या हा, ओह्दे कोलों सैह्न नेईं होंदा, इन्ना तेज हा। हाल्ले बी तुस सूरज दा दिक्खो तां तेज बड़ा ऐ, खु'ल्लियें अक्खां कन्नै बंदा कोई सूरज भगवान गी दिक्खी निं सकदा। उस्सै सूरज दा जिसलै संध्या कन्नै ब्याह् होआ, दो पुत्तर, इक कन्या। कन्या दा नाम माता यमुना। जेह्ड़ी वृंदावन यमुना बगा दी ऐ ना, एह् बी सूरज दी कुड़ी ऐ, सूरज पुत्री यमुना। ते पुत्तर श्रद्धदेव मनु ते दूआ पुत्तर यमराज, जेह्ड़ा यमराज दे अंदर जमदूत रौंह्दे ऐ, जेह्दे अंडर स्वर्ग और नरक ऐ। आखदे सूरज भगवान दा तेज इन्ना हा, इन्ना तेज हा, इन्ना तेज हा कि ओह्दी घर आह्ली संध्या कोलों तेज सैह्न नेईं होंदा हा। जिस बेल्लै तेज सैह्न नेईं होआ ते आखदी होनी ऐ, "महाराज, अपना तेज घट्ट करो, मेरे कोलों सैह्न नेईं होंदा।" ते सूरज भगवान आखे नेईं लगदा होना। ते केह् करन लगी? संध्या ने केह् कीता? अपने मायके चली गेई, अपने प्योके चली गेई। जिस बेल्लै प्योके गेई ते अपनी परछाई, अपनी परछाई छाया, संध्या दी परछाई, अपनी परछाई सेम डिट्टो अपने जैसी इक कन्या प्रगट कीती, अपना परछामां, परछाई, जेह्दा नाम हा छाया, छाया प्रगट कीती ऐ ते आखेआ कि तू मेरे पति कन्नै रौह् ते में अपने प्योके चली आं। सेई बी निं होन दित्ता। जिस बेल्लै ओह् संध्या प्योके चली गेई ते प्योके जिस समें गेई, विश्वकर्मा दी कन्या, विश्वकर्मा दी कन्या संध्या जिस बेल्लै अपने प्यो दे घर, विश्वकर्मा दे घर गेई ते पिता ने पुच्छेआ कि बेटी, तू कल्ली आई ऐ? साढ़ा परौह्ना कुत्थै ऐ? साढ़ा दमाद कुत्थै ऐ? ओह् निं लब्भा दा। ते महाराज आखदे ऐ, उस समें पिता आखदा ऐ, "बेटी, जे तू कल्ली आई ऐ, जे तू रुस्सियै आई ऐ, ते फिर तेरा मेरे घर आने दा कोई अधिकार नेईं ऐ। क्यों? क्योंकि में तेरा दान करी ओड़े दा ऐ। पुत्री, जे तू रुस्सी आई ऐ, ते फिर मेरे घर आने दी कोई लोड़ नेईं ऐ। जा, पैह्ले अपने स्वामी गी लेआ, अपने घरै आह्ले गी लेआ, ते भामें मेरे घर तुस म्हीना रवो, कोई मनाही नेईं ऐ। लेकिन जे तू रुस्सी आई दी ऐ, ते फिर तुगी अपने घर नेईं में बाड़ना, फिर नेईं तुगी अपने घर में बाड़ना।" संध्या बड़ी परेशान होई कि हून ते मिगी मेरा पिता बी निं झल्ला दा। संध्या ने केह् कीता? घोड़ी दा रूप धारण कीता, घोड़ी बनी ते जंगल च चली तप करने वास्तै कि हून मेरे पिता ते मिगी झल्ला दे नेईं ऐ, चलो जे संध्या अपना रूप धारण करियै जन्नी ऐ ते लोकां ने आखना, "सूरज दी कुड़ी, सूरज दी घर आह्ली जेह्ड़ी ऐ, एह् जंगल च फिरा दी थां थां।" अपना रूप बटाया ते घोड़ी बनी गेई। जिस समें घोड़ी बनी, जंगल च रैह्न लगी, ते पिच्छों सूरज भगवान उस छाया कन्नै रैह्न लग्गा, जेह्ड़ी छड्डी आई दी ही छाया। पिच्छे सूरज भगवान जिस समें उस छाया कन्नै रैह्न लग्गे ना, ते ओह्दे घर केह् होए? ओह्दे घर बी शनिदेव होआ पैदा, जेह्ड़ा शनि महाराज असें आखने आं, उस बी सूरज भगवान दी दूई घर आह्ली छाया दे बिच पैदा होए दा। शनि महाराज प्रगट होए ते दूई जम्मू आह्ली जेह्ड़ी तवी ऐ, तप्ती मैया, एह् जेह्ड़ी जम्मू तवी नदी बगदी ऐ ना, एह् बी सूरज भगवान दी जेह्ड़ी दूई घर आह्ली छाया ऐ, ओह्दे बिच्चों पैदा होई दी ऐ माता तप्ती। जिस समें छाया दे बच्चे होई गे ना, ते फिर छाया केह् करन लगी, जेह्ड़े संध्या दे बच्चे हे उं'दे कन्नै भेदभाव लगी पेई करन। जिसलै संध्या दे बच्चे कन्नै भेदभाव बड़ा कीता ऐ, बच्चे सोचदे कि मां साढ़ी ऐ, क्योंकि रंग रूप बिल्कुल उ'ऐ जेहा, अपनी मां आह्ला जैसा, कि लगदी साढ़ी मां ऐ, लेकिन एह्दा कर्म और एह्दा जेह्ड़ा अंदर दी भावना ऐ, एह् ते साढ़े कन्नै मिला दी निं ऐ, एह् ते सानूं दिक्खियै राजी निं होआ दी, एह् ते सानूं दिक्खियै राजी निं ऐ, एह् साढ़ी मां निं होई सकदी। इक दिन यमराज जेह्ड़े हे, ओह् सूरज भगवान कोल गे, आखन लगे, "पिता जी, एह् साढ़ी मां निं होई सकदी।" "क्यों?" "क्योंकि मेरे कन्नै, श्रद्धदेव मनु कन्नै, मेरे भ्राऽ कन्नै ते मेरी भैन यमुना दे नाल एह् भेदभाव करदी ऐ। शनिदेव गी ते तपती मैया गी शैल शैल खाने गी दिंदी ऐ, जिसलै साढ़े खाने दी बारी आंदी ऐ ते आखदी, 'रुट्टी मुक्की गेई।' पिता जी, साढ़े कन्नै भेदभाव करदी ऐ।" पिता ने आखेआ, "मेरी घर आह्ली मेरे बच्चेआं कन्नै भेदभाव करा दी।" सूरज भगवान गी टैंशन होई कि मेरी घर आह्ली मेरे बच्चेआं कन्नै भेदभाव करा दी, है ते ओह् बी ओह्दे बच्चे, है ओह्दे बच्चे। जिस बेल्लै मना च शक्क पेआ ना, आखन लगा, "देवी, सच सच सना, तू कौन ऐ? तू मेरी घर आह्ली नहीं होई सकदी, क्योंकि मेरी जेह्ड़ी घर आह्ली ही ना, ओह् ते पतिव्रता नारी ही, ओह् ते बगाने बच्चे च बी भेदभाव नहीं करदी। लेकिन तेरे मना च ऐसी भावना कि'यां आवा दी ऐ कि मेरे बच्चे ऐ, कुसै होर दे बच्चे ऐ? सच सच सना, मेरी घर आह्ली कुत्थै ऐ?" जिस बेल्लै सूरज भगवान ने दाबा मारेआ ना, ते छाया डरी। जिस बेल्लै छाया डरी, आखन लगी, "स्वामी, थुआड़ी जेह्ड़ी पैह्ली घर आह्ली ऐ ना, मैं ओह्दी छाया ऐ।" उन्नै आखेआ, "मेरी घर आह्ली दी छाया, ते फिर मेरी घर आह्ली कुत्थै ऐ?" आखन लगे, "महाराज, थुआड़ी घर आह्ली जेह्ड़ी ऐ ना, ओह् प्योके चली गेदी ऐ, रुस्सी ऐ।" क्यों? क्योंकि ओह् आखदी ही, "महाराज, थोह्ड़ा तेज घट्ट करो, तुसें तेज घट्ट नहीं करदे।" ओह्दे कोलों सैह्न नहीं थुआड़ा तेज होंदा, थुआड़े लाग्गै खड़ोई नहीं सकदी ओह्, थुआड़ा इन्ना तेज रूप हा। जिस बेल्लै पता लग्गेआ कि मेरी घर आह्ली प्योके चली गेदी ऐ, सूरज भगवान प्योके गेआ, विश्वकर्मा दे घर अपनी घर आह्ली लैन गेआ। जिस बेल्लै विश्वकर्मा कोल गे ते विश्वकर्मा ने आखेआ, "महाराज, ओह् ते इत्थै आई दी गै निं ऐ। इक बारी बड़े पैह्ले आई ही ते में उसी आखेआ हा कि जे तू कल्ली आई ऐं ते फिर मेरे घर निं आयां।" ते आखन लगे, "अदूं दी मेरे घर आई गै निं।" आखन लगा, "फिर कुत्थै चली गेई ऐ?" जिस बेल्लै सूरज भगवान अपनी घर आह्ली संध्या गी तुप्पा दे हे, उस समें नारद भगवान कन्नै, नारद जी भगवान दे मन दे अवतार ऐ नारद जी। भगवान ने जिस समें कोई लीला करनी होवे ना, ते नारद गी भेजी ओड़दे, "जा, जाइयै लीला करी आ।" अज्ज जिस समें नारद जी रस्ते च लब्भे ते सूरज भगवान आखदे ऐ, "नारद जी, मेरी घर आह्ली गुआची दी, कुतै लब्भी?" नारद जी पुच्छा दे, "केह् होआ महाराज, थुआड़ी घर आह्ली गुआची दी ऐ?" आखन लगे, "महाराज, मेरी घर आह्ली गुआची दी, मेरी घर आह्ली निं लब्भा दी ऐ, केई चिर दी लापता होई दी ऐ।" जिस बेल्लै नारद जी ने आखेआ, "तेरी घर आह्ली पता कुत्थै ऐ, तुगी सनां?" उन्नै आखेआ, "महाराज, दस्सो, मेरी घर आह्ली कुत्थै ऐ?" उन्नै आखेआ, "तेरी घर आह्ली जंगल दे बिच घोड़ी बनी गेदी ऐ, तेरी घर आह्ली जंगल च घोड़ी बनी गेदी ऐ।" उस समें सूरज भगवान भी घोड़ा बने ते उस जंगल च गे अपनी रानी गी मिलने वास्ते। अपनी रानी गी मिलने वास्ते गे। जिसलै रानी गी मिलने वास्ते गे ते आखदे उस समें पत्नी बोली, "महाराज जी, मेरे कोलों थुआड़ा तेज सैह्न नेईं होंदा हा, तां करियै में प्योके रुस्सी आई दी ही। महाराज, तुहानू में आखेआ हा कि तुसें अपना तेज घट्ट करो, तुसें तेज घट्ट नेईं कीता। फिर तुहानू में आखेआ हा कि महाराज, अपना तेज घट्ट करी लैओ, मेरे कोलों तेज सैह्न नेईं होआ दा, लेकिन तुसें अपना तेज घट्ट नेईं कीता।" उस समें सूरज भगवान आखदे, "चल देवी घर चलिए फिर।" देवी निं जा दी, आखन लगी, "महाराज, थुआढ़ा तेज सैह्न निं होंदा मेरे कोलों। जे महाराज मिगी नाल लेइयै जाना ऐ ते फिर इ'यां करो, अपना तेज घट्ट करो।" सूरज भगवान ने अपना 10वां हिस्सा घट्ट कीता, हैन्नी गल्ल बनी फिर। उ'न्नै आखेआ, "महाराज, होर तेज घट्ट करो।" महाराज आखन लगे, "महाराज, मेरे कोलों फिर गल्ल निं बना दी, मेरे कोलों नेईं सैह्न होआ दा।" उस समें सूरज भगवान ने अपनी इक अक्ख बंद कीती। जिसलै इक अक्ख बंद कीती, आखन लगी, "महाराज, नेईं, फिर गल्ल निं बना दी ऐ, मेरे कोलों फिर तेज सैह्न निं होआ दा।" फिर सूरज भगवान ने अपनी डेढ़ अक्ख बंद कीती। आखन लगी, "हां स्वामी, हून ठीक ऐ।" इसलेई अज्ज बी जिस बेल्लै अस भगवान सूरज गी कुतै जल देना होवे नी, ते दिक्खेओ, अपने आप डेढ़ अक्ख होई जंदी, होंदी नी? हून तुसें सूरज आह्ले पासै दिक्खो, अपने आप 1:30 बज्जी जंदा थुआढ़ी अक्खा दा। सूरज अल्ल हून दिक्खना होवे ना, ते 1:30 बज्जी जाना अक्खा दा, दिक्खेओ। उस समें उस घोड़ी और घोड़े बिच्चों दो पुत्तर पैदा होए, जिंदा नाम होया अश्विनी कुमार, देवतेआं दे डाक्टर अश्विनी कुमार। अश्विनी कुमार देवतेआं दे वैद फिर प्रगट होए। आखदे, छाया फिर आवाज निं आई। जिसलै छाया आवाज निं ना आई, ते इक दिन यमराज ने केह् कीता, गुस्से बिच आइयै अपनी जेह्ड़ी सौतेली मां हा, उसी लत्त मारी। लत्त मारी कि तू साढ़े कन्नै भेदभाव करनी ऐ। साढ़े पिता ने तुगी समझाया, लेकिन पिता गी समझाने दे बावजूद बी तू सानू अपने बच्चे नहीं समझदी। ते यमराज ने केह् कीता, अपनी जेह्ड़ी छाया सौतेली मां ही, उसी लत्त मारी। जिसलै लत्त मारी ते छाया ने श्राप देई ओड़ेआ, "जा, जिस लत्ता कन्नै तू मिगी मारेआ, ओह् लत्त तेरी गायब होई जाए, ओह् पैर तेरा गुआची जाए, ओह् पैर तेरा कटोई जाए।" महाराज, उस समें यमराज दी इक लत्त झड़ी। अज्ज बी यमराज दी इक्को गै लत्त ऐ। यमराज दी लत्त झड़ी। आखेआ, "जा, तुगी यमपुरी दा राज लब्भे जाइयै।" तां करियै यमराज गी यमपुरी दा राज लब्भेआ। फिर गुरु महाराज सनांदे कि एह् जेह्ड़ा टिक्का असें लान्ने आं, भैन भ्राऽ दा उत्सव जेह्ड़ा होंदा, एह् कि'यां बनेआ? इक बार यमुना जेह्ड़ी ही, अपने भ्राऽ कन्नै मिलने वास्तै यमपुरी आई। जिसलै उत्थै यमपुरी दिक्खेआ ते यमपुरी गी दिक्खियै बड़ी दुखी होई। महाराज, इन्ने नरक, इन्ने लोक बैठे दे, लोक इन्ने कश्ट दे बिच, क्योंकि नरक पापियें वास्तै भगवान ने बनाए दा ते स्वर्ग जि'नें पुन्न कीते दा, भगवान ने उं'दे वास्तै बनाए दा। भैन ने आखेआ, "भ्राऽ, तू इ'नेंगी निं ना दुख इन्ना देआ कर। दिक्ख, तू इ'नेंगी तला ना, कुसा गी कोह्लू च पिया ना, कुसा गी कैसी कैसी सजा देआ ना।" ते अपने भ्राऽ गी आखदी, "भ्राऽ, इ'नेंगी निं ना मारे कर।" ते यमराज आखन लगा अपनी भैन गी, आखन लगा, "मेरी ड्यूटी ऐ, भगवान ने मेरी ड्यूटी लाई दी ऐ, भगवान ने मेरी ड्यूटी लाई दी ऐ कि जेह्ड़ा बुरे कर्म करे उसी नरक दे बिच तलना।" यमराज ने जिस समें आखेआ कि मेरी ड्यूटी ऐ, ते यमुना आखन लगी यमराज गी कि भैया, जे थुआड़े कोलों में इक वरदान मंगां ते मिगी वरदान देगे? उन्नै आखेआ, "पुच्छो।" आखन लगे, "महाराज, जेह्ड़ा बंदा यमुना दे बिच स्नान करियै टिक्के आह्ले दिन, टिक्के आह्ले दिन जेह्ड़ा बंदा स्नान करियै अपनी भैन कोलों टिक्का लोआग, ते उसी तुस नरक च नेईं सुट्टगे।" उस समें यमराज जी ने अपनी भैन यमुना गी वचन दित्ता हा। तां ओह् वचन कदूं दित्ता हा? टिक्के आह्ले दिन। यमुना ने टिक्के आह्ले दिन अपने भ्राऽ यमराज गी टिक्का लाया हा। उन्नै आखेआ हा, "मैं वचन दिन्ना ऐ कि जेह्ड़ा बंदा टिक्के आह्ले दिन यमुना स्नान करियै अपनी भैना कोलों टिक्का लोआग, उसी नरक च निं जाना पौग।" ते जिस दिन यमुना ने यमराज गी रक्खड़ी बन्नी, उस दिन दा नांऽ पेई गेआ रक्खड़ पुन्नेआ। बोलो शंकर भगवान की जय। तो एह् सूर्यवंश दी कथा, सूर्यवंश चलदा ऐ। बाकी गुरु महाराज जी दा बी शुभागमन होई गेआ। हुन शेष कथा भगवान दी सतगुरु देव तुहानू अपने मुखारबिंद चों सनान गे। आओ, इक छोटा जेहा भाव गाइयै ओह्दे बाद फिर सतगुरु दा स्वागत करिए। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। मेरे सतगुरु आ जाओ, मेरे सतगुरु आ जाओ, अखियां तरस रही, आके दर्श दिखा जायो। अखियां तरस रही, आके दर्श दिखा जायो। मेरे सतगुरु आ जाओ, मेरे सतगुरु आ जायो। अखियां तरस रही, आके दर्श दिखा जायो। ओ अखियां तरस रही, आके दर्श दिखा जायो। सतसंग विच आ जाओ, सतसंग विच आ जाओ। भुल्ले होए लोकां नूं तुसीं रस्ता दिखा जायो। ओ भुल्ले होए लोकां नूं तुसीं रस्ता दिखा जायो। हरि बोल श्री राधे। सभी बड़े भाव से जय हो। श्री राधे। जय हो। गंगा प्रेम दी वगदी ए। ओ गंगा प्रेम दी वगदी ए। गंगा प्रेम दी वगदी ए। गंगा प्रेम दी वगदी ए। ओ मेरे साहिब दी बाणी अमृत बरगी ऐ। ओ मेरे साहिब दी बाणी अमृत लगदी ए। सतसंग विच आ जाओ, सतसंग विच आ जाओ। ओ भुल्ले होए लोकां नूं सिद्धे रस्ते पा जाओ। ओ भुल्ले होए लोकां नूं सिद्धे रस्ते पा जाओ। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि बोल श्री राधे, जय हो। सदा ठंडी ठंडी छां देना, सदा ठंडी ठंडी छां देना, मेरे साहिब जी, मेरे तैनूं चरनां च थां देना, मेरे साहिब जी, मैनूं ठंडी ठंडी छां देना। ओ मेरे साहिब जी, मैनूं चरनां च थां देना, मेरे साहिब जी, मैनूं चरनां च थां देना। हरि बोल श्री राधे। पंछी उड उड जांदे ने, पंछी उड उड जांदे ने। ओ पंछी उड उड जांदे ने, पंछी उड उड जांदे ने। दर्शन कर गुरां दे सब दुख मिट जांदे ने। दर्शन कर गुरां दे सब दुख मिट जांदे ने। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। स्वागतम सुस्वागतम शरणागतम गुरुदेव। स्वागतम सुस्वागतम शरणागतम गुरुदेव। स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। हरि बोल श्री राधे। जय हो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मंगलम ओंकार मंगलम, श्री गुरु मंगलम, गुरुपार मंगलम। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। श्री गुरु श्री राधे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। श्री राधे गोपाल, भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल, भज मन श्री राधे। आइए सभी श्रीमद् भागवत महापुराण की आरती में प्रवेश करें। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि काम यही। यही जग मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान जी है आरती, पापियों को पाप से है तारती। हरि बोल श्री राधे। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, हरि दर्श मिटाने वाला। ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी। श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जग फंद खोल सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग फंद खोल सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घनश्याम यही, श्री राम यही घनश्याम यही। यही प्रभु महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। हाँ, पापियों को पाप से है तारती। ओ पापियों को पाप से है तारती। ओ पापियों को पाप से है तारती। ओ पापियों को पाप से है तारती। बोलो श्रीमद् भागवत महापुराण की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय, श्री सतगुरुदेव भगवान की जय। आ गया सतगुरु वैद रोगियां दा। की आए सतगुरु वैद रोगियां दा। की आ गया हले वाला वैद रोगियां दा। आ गया ओए हलां वाला वैद रोगियां दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। चरखा ते मेरा रंग रंगीला, कतन नूं दे गया रूंह् हले वालेआ, कतन नूं दे गया रूंह्। रूई तां तेरी मैं कत दियांगी, रूई तां तेरी मैं कत दियांगी, सामने बैठा तूं हले वालेआ, सामने बैठा तूं। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, जय हो। सभी बड़े भाव से ताली की सेवा करते हुए गाएं। लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, विष्णु ते साडा तू मेरे सोहनेआ, विष्णु ते साडा तू। अल्ले वालेआ, विष्णु ते साडा तू। हरि बोल, श्री राधे। जय हो, हरि बोल। लोकी ते मंगदे माता ते पिता, लोकी ते मंगदे माता ते पिता, साडा ते बाबल तू अल्ले वालेआ, साडा ते बाबल तू। मेरे सोहनेआ, साडा ते बाबल तू। सभी बड़े भाव से गाएं, ताली की सेवा करते हुए। श्री राधे। हरि बोल। जय हो। लोकी ते जांदे गंगा ते यमुना, लोकी ते जांदे गंगा ते यमुना, साडा सरोवर तू अल्ले वालेआ, साडा सरोवर तू। मेरे सोहनेआ, साडा सरोवर तू अल्ले वालेआ, साडा सरोवर तू। श्री राधे। लोकी ते जांदे गंगा ते यमुना, लोकी ते मंगदे सोना ते चांदी, लोकी ते मंगदे सोना ते चांदी, साडा ते गैह्ना तू अल्ले वालेआ, साडा ते गैह्ना तू। मेरे सोहनेआ, साडा ते गैह्ना तू। हरि बोल, श्री राधे। जय हो। सभी मीठी मीठी ताली की सेवा करते हुए सभी बड़े भाव से श्री राधे। हां, लोकी ते मंगदे मैह्ल चुबारे, लोकी ते मंगदे मैह्ल चुबारे, मैह्लां दा राजा तू आले वालेआ, मैह्लां दा राजा तूं। मेरे सोहनेआ, मैह्लां दा राजा तूं, आले वालेआ। मैह्लां दा राजा तूं। जय हो। जय हो। ओ तेरी ते मेरी प्रीत पुरानी, तेरी ते मेरी प्रीत पुरानी। दिल दा मैहरम तूं, आले वालेआ, दिल दा मैहरम तूं। और वैसे भी गुरुदेव का एक नाम दिल दा मैहरम भी है। जिस वेले गुरु महाराज पंजाब च जंदे ना, ते लोक आखदे, "दिल दा मैहरम।" महाराज दा नाम गै दिल दा मैहरम पाए दा ऐ। कि बाबा केह्ड़ा आया ऐ कथा करने वास्ते? दिल दा मैहरम। दिल दा मैहरम नाम लवो ते समझी जंदे कि आले आले शास्त्री महाराज आई गे। गुरु महाराज दी पहचान दिल दा मैहरम। दिल दा मैहरम तूं, आले वालेआ, दिल दा मैहरम तूं। मेरे सोहनेआ, दिल दा मैहरम तूं। चरखा ते मेरा रंग रंगीला, चरखा ते मेरा रंग रंगीला। कत्तन नूं दे गया रूंह्, आले वालेआ, कत्तन नूं दे गया रूंह्। मेरे सोहनेआ, कत्तन नूं दे गया रूंह्। मेरे सोहनेआ, कत्तन नूं दे गया रूंह्। हे रूई तां तेरी मैं कत्त दियांगी, रूई तां तेरी मैं कत्त दियांगी। सामने बैठा तूं, आले वालेआ, सामने बैठा तूं। मेरे दातेआ, साडा ते मालक तूं, मेरे दातेआ, दिल दा मैहरम तूं। आले वालेआ, दिल दा मैहरम तूं, हारां वालेआ, दिल दा मैहरम तूं। श्री सतगुरुदेव भगवान की जय। ओम, ओम, हरि ओम, नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपारेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओए मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। जिथे रौंह्दे सांवर शाह, जिथे रौंह्दे सांवर शाह, जिथे रैंह्दे बेपरवाह, जिथे रैंह्दे बेपरवाह। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। ओए मना चल वृंदावन चलिए। हरि बोल श्री राधे। ताड़ी मारिए। हरि बोल। जय हो। जय हो। जिथे यमुना पई ठाठां मारदी। जिथे यमुना पई ठाठां मारदी। ओ जिथे यमुना पई ठाठां मारदी। ओ जिथे यमुना पई ठाठां मारदी। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ। ओ गवां चुगदियां हरा हरा घाऽ। गौआं चुगदियां हरा हरा घाऽ। ओ गौआं चुगदियां हरा हरा घाऽ। ओ मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। वाली सतसंग लाम दे। ओ जिथे सतगुरु सतसंग लाम दे। ओ जिथे सतगुरु सतसंग लाम दे। ओ जिथे सतगुरु सतसंग लाम दे। ओ तू भी मन दी जोत जगा। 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 ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। हरि बोल, श्री राधे। ओ जिथे ना कोई माई ना बाप ऐ। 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 ओ जिथे ना कोई भैन भरा। ओ जिथे ना कोई भैन भरा। मना मन नूं मस्त बना। ओ मना मन नूं मस्त बना। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। जय हो। जय हो। हरि बोल। जय हो। ओ जिथे संत समाधियां लाम दे। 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 ओ नाले जपदे किशोरी जी दा नाम। ओ नाले जपदे किशोरी जी दा नाम। ओ नाले जपदे श्री राधा जी दा नाम। ओ नाले जपदे श्री राधा जी दा नाम। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। ओ जिथे राधा किशन पए झूमदे। ओ जिथे राधा किशन पए झूमदे। ओ तू भी रेशम डोरां ला। ओ तू भी रेशम डोरां ला। ओ मना जाके झूला झुला। ओ मना जाके झूला झुला। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा के पवित्र तट पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते, हे राजन, इस संसार विच दो वंश चले, इक सूरज वंश ते इक चंद्र वंश। वंश ते बड़े होए, पर इं'दा द'ऊं दा नां की चलेआ कि सूरज वंश विच भगवान राम ने अवतार लिया, इस करियै सूरज वंश जेह्ड़ा ओह् मशहूर होई। चंद्र वंश विच भगवान कृष्ण ने अवतार लिया, इस करियै ओह् चंद्र वंश भी मशहूर होई। दिक्खो, घरा विच जिसलै कोई अच्छा पुत्तर पैदा होंदा ना, अच्छा पुत्तर, ते ओह् केईं पीढ़ियां तारी ओड़दा, ओह् वंश गी मशहूर करी ओड़दा। पैह्ले ऐवें थोड़े लोक खानदानी घर तुपदे, खानदान दा बड़ा प्रभाव होंदा। खानदान लोकें च शर्म होंदी, और जित्थै शर्म नेईं होवे, उत्थै लोक कंजर होंदे, ते कंजरें गी परवाह कोई नेईं। पैह्ले लोक दिखदे गै खानदान, खानदान दा बड़ा असर होंदा। अज्ज लोक की दुखी होआ दे कि लोक खानदान नेईं दिक्खा दे। जिस खानदान दे विच अच्छे बच्चे पैदा होन, ओह् खानदान चमकी उठदा। ओह् माता पिता दा नां बी रोशन होई जंदा, भैनें भ्राएं दा नां बी रोशन होई जंदा, पूरे वंश दा नां चमकी जंदा। अच्छा कर्म तुस करगे ओ, सब लोक पुछदे, "यार, कोह्दा पुत्तर ऐ यार?" इस किस घरा च, भला केह्ड़े घरा च जम्मे दा ऐ? सब पुछदे। कि जि'यां साढ़े अरविंदर सिंह साहब एह् सत्कर्म करा दे न, इसी सत्कर्म आखेआ भागवत। एह्दे कोलू बड्डा सत्कर्म कोई नहीं। ज्ञान जग आखेआ इसी। जिसले भागवत कथा घरा विच होंदी ऐ कि उसदे पितरें गी इन्ने दिन देवतें कन्नै अमृत पीने गी मिलदा ऐ और पितर खुश होंदे न, शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई इ'यै लेह पुत्तर जम्मे। गंद ते बथेरा ऐ, पर अच्छे पुत्तर गी पितर बी चाहना करदे न। पितर लोक विच बी बधाइयां देने आह्ले बैठे दे होंदे। जित्थै थुआड़े पितर जंदे ना, उत्थै पितरें गी बधाइयां देने आह्ले बैठे दे होंदे। और आखदे, "वाह, तुस अच्छे पुत्तर संसार च छोड़ी आए, जेह्ड़े ओह् सत्कर्म करा दे।" दो बारी पितर प्रसन्न होंदे। इक बारी जिसलै साढ़े घर पुत्तर पैदा होंदा, पितर नचदे कि उ'नें साढ़े वंश दा टिक्का ऐ, अच्छे कर्म करग, साढ़ी शोभा होग संसार दे विच। बड़ा कुछ दित्ता पितरें दे तुसें, बड़ा कुछ दित्ते दा, तुस उं'दा ऋण नहीं मकाई सकदे, नहीं मकाई सकदे। पितरें गै दित्ता। हून पिच्छे जेह्ड़े रफूजियें गी 5-5 लक्ख रपेआ थ्होआ, ओह् कुंदा हा? ओह् बजुर्गें दा हा। ओह् चली गेदे न जिंदा थ्होआ। पर ओह् जिंदे जिंदे कन्नै ओह्दा खून दा रिश्ता हा, उसी गै थ्होएआ, उस बाकी आह्लें गी थोड़ी। अज्ज तिन्न ऋण लेइयै बंदा संसार च आंदा ऐ, देव ऋण, पितर ऋण, ऋषि ऋण। जेह्ड़ा एह् ऋण निं मकांदा, ओह् नरक दिखदा ऐ अग्गें जाइयै। 28 प्रकार दे नरक उ'नें लोकें लेई गै बने दे न। भागवत च 28 नरक न जेह्ड़े उ'नें लोकें लेई बने दे, जेह्ड़ा ओह् ऋण निं मकांदा। पितरें तुसें गी शरीर दित्ते दा ऐ, एह् जेह्ड़ा शरीर ऐ मां प्यो दी बदौलत। माता पिता ने सानू शरीर दित्ते दा ऐ। और इस शरीर कन्नै असें माता पिता दी सेवा करनी ऐ, जींदे सेवा करनी ऐ, मोए दे उं'दे नां दा अच्छा कर्म करना ऐ, उं'दी आत्मा गी शांति मिले। ओह् पुत्तर होंदा। ते जेह्ड़ा जींदे माता पिता दी सेवा नेईं करे, मोए दी उं'दी कोई करनी निं करे, ओह् पुत्तर निं होंदा, ओह् मूतर होंदा। उसी मूतर आखेआ। मूतर बी उस्सै रस्ते औंदा ते पुत्तर बी उस्सै रस्ते औंदा। साढ़े शास्त्रें उस बंदे गी मूतर आखेआ जेह्ड़ा मां प्यो दी सेवा निं करदा। ते जेह्ड़ा जींदे सेवा करे, मोए दे उं'दी करनी करे, उसी पुत्तर आखेआ। पितर ऋण एह् होई गेआ। देव ऋण जेह्ड़ा अस पूजा पाठ करने आं, होम करने आं, ओह्दे कन्नै देव ऋण कोलू मुक्त होंदे। देवतें केह् दित्ता सानू? भोग, सुख। एह् सुख देवते दिंदे न। देवते भोग दिंदे, सुख दिंदे। सुख सुविधा जेह्ड़ी ऐ देवी देवता दिंदे। उं'दी बदौलत गै बंदे गी सुख सुविधा लभदी। उं'दी पूजा करियै, उं'दे नां दा होम करियै अस देव ऋण कोलू मुक्त होन्ने। तीसरा ऋण आई गेआ ऋषि ऋण। ऋषियें असेंगी केह् दित्ता? गोत्र। गोत्र बगैरा ना देव कार्य होंदे ते ना ऋषि कार्य होंदे। जिसलै ब्याह होंदा बच्चे दा, पुछदे ना पंडित, "तेरा गोत्र केह्ड़ा ऐ? किस गोत्र च जम्मेआ? केह्ड़े ऋषि दी तू संतान?" पूजा सवेरे होंदी ऐ, पुछदे, "तेरा गोत्र केह् ऐ?" गोत्र कु'न दित्ता तुसें? ऋषियें। पहचान ऋषियें दित्ती। ते गोत्र बगैरा कुछ भी प्राप्त नहीं होंदा। ऋषि ऋण कोलू मुक्त असें कि'यां होना? भगवान दी कथा सुनियै, गीता दा पाठ करियै, रामायण दा पाठ करियै, भागवत कथा दा पाठ करियै असें ऋषि ऋण कोलू मुक्त होना। एह् ऋषियें दित्ता असें। दो बारी पितर खुश होंदे न। इक दिन जिसलै साढ़े घर पुत्तर जमदा ते पितर नचदे न, शुक्र ऐ साढ़े वंश बिच हून साढ़ा वंश चलना ऐ अग्गें, जरूर साढ़े नां दे कोई अच्छे कर्म करे, साढ़ा नां रोशन करे। ते दूआ, जिस दिन पुत्तर ब्होइयै नूंह घर औंदी ऐ, उस नूंह गी दिक्खियै पितर खुश होंदे न, एह् नमीं नूंह साढ़े घर आई ऐ, एह् साढ़े नां दा कुसै गी मस्सेआ आह्ले दिन कुसै गी रुट्टी दा ग्राह खला करग, श्राद्ध करग साढ़े नां। ते जेह्ड़ी नूंह आपूं गै निं रसोई बड़दी, उ'नें श्राद्ध कुत्थूं करना? फिर ओह् श्राप लगदा पितरें दा। ते जिसलै अस इ'यै लेआ कोई सत्कर्म करने आं, उसलै पितर नचदे न, खुशियां मनांदे न, और इन्ने दिन उ'नेंगी अमृत पीने गी मिलदा, ओह् खुशियां मनांदे, शुक्र ऐ साढ़े वंश बिच इ'यै लेआ पुत्तर जम्मेआ, जेह्ड़ा सत्कर्म करा दा। जि'यां साढ़े अरविंदर सिंह साहब, सारे पुच्छा दे न जेह्ड़े लोक आवा दे, "यार, कोह्दा पुत्तर ऐ यार?" पुच्छा दे न, "कु'न करोआ दा सतवाह् यार?" जेह्ड़ा बी जा दा, उ'ऐ पुच्छा दा, "कु'न करा दा सतवाह् यार? एह् कोह्दा पुत्तर ऐ यार? कुत्थूं दा रौह्ने आह्ला यार?" धन्य है ऐसे नेक कमाई लग्गा दे, अपनी कमाई अच्छी जगह लग्गा दे। रोज लंगर होआ दे, भंडारे होआ दे, साधु ब्राह्मण दी सेवा होआ दी, देवी देवतें दी पूजा होआ दी। इ'यै साढ़ा सनातन ऐ महाराज, इ'यै कुछ ऐ सनातन। एह् छोड़ी ओड़गे ते दुखी होई जागे। उस दिन पुत्तर पुत्तर बनदा जिस दिन ऐसे सत्कर्म करदा। पितर भी खुश होंदे। खुश होआ दे। मजा, मजा, कोई एह्दे च कोई कमी ऐ, कोई घाटा ऐ इस कम्मा च? कोई गलत कम्म थोड़ी ऐ करा दे, ते कुसै ने निंदेआ करनी ऐ। हर कुसै ने प्रशंसा करियै जाना। ओह् आखेआ, "यारा, अच्छा बंदा कुसै ने, अच्छा पुत्तर जम्मेआ कुसै।" हर कोई आखदा। इ'यां सवेरे इं'दी मां गी पुच्छा दा हा ना, मैं 100 साल कोला उप्पर होई, मां चले आं अज्ज अस। "ना, ना, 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 अज्ज निं जाएओ, अज्ज निं जाएओ।" जिसलै ओह् खुश हो ते मेरे पुत्तर अच्छा कर्म करा दे न। माता खुश ऐ, भ्राऽ खुश न, भैनां खुश न, सब रिश्तेदार खुश न, होर केह् चाहिदा? अच्छा कर्म करै। ते जे कुसै दा भ्राऽ पीयै नाली च डिग्गे दा होऐ ते मूंह खट्टियै निं लंघग। भैनां भ्राऽ मूंह कड्ढने जुड़े रौह्ङन बाह्र। भ्राएं गी बी शर्म आग, भैनें गी बी शर्म आग, रिश्तेदारें गी बी शर्म आग। कोई एह् गल्ल निं आखग कि साढ़ा रिश्तेदार ऐ डिग्गे दा, ओह् गली लोक छोड़ी ओड़ग। ते जित्थै इ'यै लेह् भैनां भ्राऽ जम्मे दे होन, उत्थै बंदे दी छाती चौड़ी होंदी कि साढ़ा भ्राऽ, साढ़ा पुत्तर अच्छे कर्म करा दा, कोई होर निं। बस इ'यै जीवन ऐ महाराज, जेह्ड़ा अच्छे कर्म करी गेआ, ओह् सब कुछ लेई गेआ कन्नै। जिन्नै कीता कक्ख निं, उसी लास्ट मौके पछताने पौने। तो इक ताड़ी साढ़े रविंदर सिंह साहब और उंदी धर्म पत्नी मीना कुमारी उंदे नां दी मारी ओड़ो, जिंदी बदौलत एह् लीला लग्गी। ताड़ी घट्ट मारी, तुस सड़ा दे ते निं? हून सड़ना कैह्दा महाराज, अंदर नंद बज्झे दे सामी ऐन गप्फे लग्गा दे, बनी बनाई दी खानी ते सेई जाना चाहिए। फिर की निं ताड़ी बज्जे? मी दिक्खेआ कि बुड्ढियां पैह्ले आई जंदियां ते जिसलै कोई 5 बजे ते नूहें गी आखदियां, "आई जाओ तुस बी ञ्याणे लेइयै हून।" ते 5 बजे दिक्खेआ ते ञ्याणे चुक्कियै नूहां बी आनी पड़दियां, जां ते टैलीफोन करी ओड़दियां। मेरा आखने दा भाव एह् है, इस संसार विच दो वंश चले, चंद्र वंश ते सूरज वंश। हर कोई चांह्दा मेरे घर इ'यै लेई लीला लग्गे, कौन निं चांह्दा? हर कोई चांह्दा, मी खुद चांह्दा कि मेरा घर इ'यै लेआ मंदर बने, इ'यै ले सत्संग होन, इ'यै ले भंडारे होन, इ'यै ले साधु ब्राह्मण जप तप करन। हर बंदा चाह्दा, जिन्ने तुस बैठे दे ओ सब चाह्दे ओ, मैं बी चाह्दा, पर नेईं होंदा जिन्ने धड़ी ओह्दी किरपा निं होऐ। नेईं होंदा महाराज, नेईं होंदा। इ'यै लेआ कर्म जिसलै होवे, उसलै समझना मेरे उप्पर भगवान दी बड़ी ज्यादा किरपा। चंद्रवंश विच भगवान कृष्ण आए। अज्ज कृष्ण भगवान दी कथा होनी। कृष्ण भगवान दे आने कन्नै वंश दा नाम उच्चा होई। चंद्रवंश कुत्थों चलेआ? भगवान नारायण दी नाभि विचों कमला दा फुल्ल निकलेआ। कमला दे फुल्ला विच ब्रह्मा जी पैदा होए। ब्रह्मा जी दे पुत्तर होए अत्रि ऋषि। आखदे नी केईं, साढ़ा अत्रि गोत्र ऐ। ओह् समझी लैना, जिंदा अत्रि गोत्र, ओह् अत्रि ऋषि दी संतान। कोई आखदा साढ़ा वशिष्ठ गोत्र ऐ, ओह् वशिष्ठ ऋषि दी संतान। तुस सब ऋषियें दी संतान ओ। ब्रह्मा जी दे पुत्तर अत्रि ऋषि, अत्रि ऋषि दे पुत्तर चंद्रमा। दिक्खो कि'यां वंश चलन लगा ऐ, कि'यां वंश चलन लगा। परमात्मा दे पुत्तर ब्रह्मा, ब्रह्मा दे पुत्तर अत्रि ऋषि, अत्रि ऋषि दे पुत्तर चंद्रमा, और चंद्रमा दे पुत्र बुध, जिसी अस बुधवार आखने आं, बुध ग्रह, एह् चंद्रमा दा पुत्र ऐ। बुध दे पुत्र पुरूरवा। और इस वंश विच अग्गे इक राजा नहुष, राजे नहुष दे पुत्र जयाति, जयाति दे वंश विच भगवान कृष्ण आए। ते इत्थों वंश चलेआ। आखदे चंद्रवंश विच राजा नहुष होए। उस राजे ने 99 जग कीते, 99 जग। साढ़े शास्त्र आखदे जेह्ड़ा 100 जग करियै जाए, ओह् सुर्गा दा राजा इंद्र बनदा। अमीर कौन होंदा? जेह्ड़ा पुन्न करदा ते दान करदा। जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह् गरीब होई जंदा। गरीब होंदा गै बंदा ओह् जेह्ड़ा दान नहीं करदा। जेह्ड़ी चीज तुसें मती चाहिदी, ओह् बंडो, मती औग। तुस कुसै गी गालां कड्ढो, तुसें गालां मतियां थ्होग। तुस कुसै गी दुख देओ, तुसें दुख मते औङन। तुस कुसै गी सुख देओ, सुख मते औङन। जेह्ड़ी चीज तुसें मती चाहिदी, ओह् बंडो, तुहानू मती औग। जो दान करगे, ओह् मता औग। संत लोक की सुखी होंदे? संत दुनिया गी सुख दिंदे, इस करियै ओह् सुखें दे भंडार बनी गेदे होंदे। हर कोई बंदा उं'दे कोल बौह्ने गी तरसदा। उ'नें दुख कुसै गी देना गै नेईं। तुस बी कुसै गी दुख निं देओ, तुसें कोई दुख निं देग। दुखी कुसलै बंदा होंदा? दुखी बंदा पाप कन्नै होंदा। पाप बंदे गी दुखी करदा, पाप बंदे गी गरीब करदा और पाप बंदे दे शरीर गी रोगी करी ओड़दा। नारायण। इ'यै ले कर्म करो जेह्दे कन्नै घर साढ़ा मंदर बनी जाए। घर नरक नहीं बने, घर मंदर बने। नारायण। नहुष राजे ने 99 जग कीते, इक जग रेही गेदा हा सुर्गा दा राजा बनने वास्तै। जेह्ड़ा स्वर्ग विच राजा इंद्र है ना, उसी ब्रह्म हत्या दा पाप लग्गी। पाप लग्गने कन्नै ओह्दी कुर्सी खुच्ची गेई। पाप बंदे गी ख'ल्ल सुट्टदे, पापी बंदा तरक्की नहीं करी सकदा। पाप करने आह्ला बंदा इक दो पीढ़ी दे बाद खत्म होई जा, वंश गै खत्म होई जा इक दो पीढ़ी दे। पाप बंदे गी तरक्की नहीं करन दिंदा। मजा बड़ा आंदा पाप करके, पर पाप बंदे दे घर गी नरक बनाई ओड़दा। मैं सना दा हा, राजे गी ब्रह्म हत्या दा पाप लग्गी गेआ, इंद्र गी, सुर्गा दे राजे गी, ओह्दे कोलू ब्राह्मण मरी गेआ। जिसलै ब्राह्मण मरी गेआ, पाप लग्गा ते उस पाप ने उसी नरका च सुट्टी ओड़ेआ। पाप गै बंदे गी नरका च लेई जंदा। हून स्वर्ग दे विच राजा कोई नहीं रेहा, ते राजे बगैरा प्रजा नहीं चलदी। हून राजा गै नहीं होग ते दुनिया ते मन मर्जी दी, पुलिस नहीं होग ते दुनिया ते इक दूए गी मिंट च मारी ओड़ग। सरकार नहीं होनी। कौन कुसै दी मन्नना? जिसलै राजा कोई नहीं रेहा, ते राजे बगैरा कम्म नेईं चला दा। सारे देवता कट्ठे होए, रिशी मुनि कट्ठे होए, आखन लगे, "राजा कुसी बनाचै?" जिसलै दिक्खेआ ते सारें कोला सीनियर जेह्ड़ा बंदा हा, ओह् राजा नहुष ऐ। ओह्दा इक जग रवा दा हा, 99 जग करी। जेह्ड़े जग पूजा कुसा गी धूं देने लेई कीती जाए, ओह् पूजा बी बंदे गी नरका च लेई जंदी। सुना जी, कलयुग च मती पूजा लोक कुसा गी दुख देने लेई करदे। ओह् पूजा तमोगुणी पूजा होंदी, ओह् पूजा भगवान गी प्राप्त नेईं होंदी। तिन्न किस्म दा कर्म होंदा, सत, रज, तम। सतोगुणी कर्म होंदा, मेरा बी कल्याण होवे, मेरे कन्नै पूरे इलाके दा कल्याण होवे। ओह् होई गेआ सतोगुणी कर्म, ओह्दे च भगवान बड़े खुश होंदे। रजोगुणी कर्म दूए नंबर दा आई गेआ, ओह्दे बिच एह् होंदा कि मेरी मशहूरी होवे, मेरी जय जयकार होवे। भगवान आखदा, ओह् बी मिगी इन्ना शैल नेईं लगदा, ओह् ते बंदे ने अपनी मशहूरी लेई करा दा। मी उस कर्म च होना जिस कर्म च जगत दा कल्याण होऐ, हर कुसा दा कल्याण होऐ, मेरा बी कुसा पिच्छे होई जाए, उस कर्म च मी होना। जेह्ड़ा अपनी मशहूरी लेई कीता जाए ते लोक मेरी वाह वाह करन, लोक मेरी प्रशंसा करन, भगवान आखा दा ओह्दे बिच बी नेईं मी होंदा, ओह् दूए प्रकार दा होंदा। क्योंकि ओह् ते अपनी वाह वाह मशहूरी लेई करा दा होंदा। ते त्रीया ओह् होंदा जेह्ड़ा कुसै गी धूं देने लेई कीता जाए। भगवान आखदा ओह् ते भलेआं गै बेकार होंदा। इ'यां गै तिन्न प्रकार दी पूजा होंदी, सत, रज, तम। सतोगुणी लोक जेह्ड़े, ओह् भगवान दी पूजा करदे, ओह् परमात्मा गी मनदे। जेह्ड़े रजोगुणी लोक होंदे, ओह् देवी देवतें गी मनदे। जेह्ड़े तमोगुणी लोक होंदे, ओह् भूतें प्रेतें गी मनदे, मड़ियें मसानें गी मनदे। ते भूत प्रेत गै बनी जंदे। भूतें प्रेतें गी पूजने आह्ले भूत प्रेत गै बनी जंदे। सारे देवता कट्ठे होइयै, ऋषि कट्ठे होइयै राजे नहुष कोल आए, आखन लगे, "राजा, सारे राजें च तू सीनियर राजा, चल तुगी स्वर्गा दी राजा बनाई ओड़चै।" एह् चंद्रवंशी राजा हा, एह्दे राज बिच गै, इस राजे दे वंश च भगवान कृष्ण आए। ते राजा नहुष आखन लगा, "महाराज जी, मेरे इन्ने पुन्न हैनी कि में सुर्गा दा राजा बनां, मेरे इन्ने पुन्न हैनी कि में स्वर्ग दा राजा बनां।" स्वर्ग दा राजा बनने लेई 100 जग करने पौंदे। ते मेरे इन्ने पुन्न हैनी जेह्ड़ा में सुर्गा दा राजा बनां। ओह् आखन लगे, "चिंता निं कर राजा, तुगी अस पुन्न दिन्ने आं ते तुगी स्वर्गा दा राजा बनाई ओड़ने आं, दुआरे देई ओड़ने आं पुन्न।" कोह्दा मन निं करदा कि मिगी कुर्सी लब्भे? हर कोई कुर्सी चांह्दा, कुर्सी दी कोई ममता गै ऐसी होंदी। मन करा दा कुर्सी उप्पर बौह्ने गी, पर बिच्चा सोचा दा कि मेरे कोल इन्नी पुन्न हैनी। देवतें आखेआ, "पुन्न अस दिन्ने आं, तूं हां कर।" देवतें राजे नहुष गी स्वर्ग दा राजा बनाई ओड़ेआ। जिसलै स्वर्ग दा राजा बनाया ना, ते कुर्सी पर बौंह्दे राजे नहुष दियां अक्खां फटी गेइयां, घमंड आई गेआ, अभिमान आई गेआ। आखन लगा, "मेरे कोल ते हून बड्डा बंदा गै कोई निं। धरती दा बी राजा मी, सुर्गा दा बी राजा मी, मी ते भगवान आं।" बस, जिसलै बंदा अभिमान करदा ते भगवान उप्परा संडियै ख'ल्ल मारदा। पक्की गल्ल ऐ। अभिमान बंदे गी ख'ल्ल सुट्टदा। अभिमान नहीं करना। जो कुछ सानू मिले, धन्यवाद उस बंसी आह्ले दा करना। शुक्र ऐ भगवान, तू मिगी रुट्टी दा ग्राह देआ। धन्यवाद ओह्दा। उसी फिर बड़ा कुछ दिंदा रब्ब। घमंडी बंदे गी अग्गें नहीं बधन दिंदा। घमंडी बंदा उत्थै रुकी जंदा। जि'यां उसी स्वर्ग दी कुर्सी पर ब्हालेआ ना, अक्खां फटी गेइयां। आखन लगा, "मेरे कोलू बड्डा कोई भगवान ऐ? सुर्गा दा राजा बी मी, धरती दा राजा बी मी। अज्ज दे बाद च देवी देवतें दी पूजा करना बंद करी ओड़ो ते मेरी करो। अज्ज दे बाद साधु ब्राह्मणें गी दान देना बंद करी ओड़ो ते मिगी गै देओ, राजा गै भगवान होंदा।" महाराज जी अपनी पूजा करवान लगे। घमंड आई ते बुद्धि भ्रिष्ट होई। घमंड कन्नै बुद्धि भ्रिष्ट होंदी बंदे दी। घमंडी बंदा मता चिर नहीं टिकी सकदा। कुर्सी दा कोई चस्का गै ऐसा होंदा, कुर्सी पर बौंह्दे गै राजे दा दमाग फिरी जंदा। सच्च नहीं है। पर उ'आं ओह् खरे होंदे जेह्ड़े भुञां बैठे दे न, उ'नेंगी कोई डिग्गने दा खतरा नहीं। जां गलत गल्ल। ते जेह्ड़ा मेरे जेहा उप्पर टंगोए दा होए, उसी खरे कुल्लै झुनका बज्जना ते ख'ल्ल। ते जेह्ड़ा अग्गें गै ख'ल्ल बैठे दा, ओह् कुत्थै डिग्गे? हून एह् मेरियां माता कुर्सी पर बैठी दियां न, इ'नें बेचारियें गी रातीं बी कुर्सी लभदी होनी ते कोई मल्ली निं लै। एह् सवेला गै आनियै कुर्सियां मल्ली लैंदियां। क्यों कि दिक्खो, सवेला आई दियां ते कुर्सियां मल्ली दियां, जे सवेला निं औंदियां, तुस दिंदे हे कि कुर्सियां औनियां। इ'नेंगी पता ऐ भी जे अस लेट होई गेइयां ते कुर्सियां बुक होई जानियां। इस करियै सवेला आनियै ते जेह्ड़ियां दो माता सोफे पर बैठी दियां, ओह् ते सारें कोला पैह्ले बेही गेदियां न। एह् ते अजें बिल्कुल इ'यां नार्मल कुर्सी ऐ ना, ओह् ते राजे दी कुर्सी। एह् निं सुड़का दी। खरियां न महाराज जी, पैह्ले मल्ली लैंदियां न, चलो रौनक बधांदियां। ते जेह्ड़े बाद च आङन, उ'नेंगी ते फिर भुञां गै गोडे रगड़ने पौने। मैं सना दा हा, मी ते अज्ज साहब गी आखना, रविंदर साहब, एह् कुर्सियें पर इं'दे नांऽ लिखी ओड़, जेह्ड़ा जेह्ड़ा बैठे दा। नारायण। दबलैड़ करा दा हा मैं इस थोड़ा। दबलैड़। ते उत्थै कुर्सियां दो गै, इत्थै ते मतियां लग्गी दियां। महाराज जी, दो बुड्ढियां हां, ओह् कुर्सी उप्परा उठदियां गै निं, 9 बजे गै बेही जंदियां हां। ते बचैरियां गर्मी ही, पानी पीन निं ही जंदियां, आखदियां, "कुतै कुर्सी निं कोई मल्ली लै, पानी बी इत्थै लेई आह्नो।" कोई मल्ली निं लै। राजा कुर्सी पर बैठा, कुर्सी पर बौंह्दे गै ओह्दा दमाग फिरी गेआ। आखला, "मेरे कोल बड्डा कोई बंदा ऐ?" महाराज जी, इन्नी बुद्धि भ्रिष्ट होई, इन्नी बुद्धि भ्रिष्ट होई, एह् बी भुल्ली गेआ, जिनें लोकें उसी कुर्सी पर बठाया, उनें लोकें दे खिलाफ होई गेआ। जिनें ऋषियें, मुनियें, ब्राह्मणें, देवतें कुर्सी पर बठाया, उंदी देवतें दी पूजा बंद करवाई बैठा। साधु ब्राह्मणें गी दान देना बंद करी ओड़ो, मिगी देआ करो, मी राजा। चलो, एह्कड़ा कर्म होया ते चली जंदा। इक अवगुण ओह्दे च बड़ा गंदा आया राजा। ओह् केह्? डर गै खत्म होई गेआ। थोह्ड़ा जेहा डर चाहिदा बंदा। राजा नहुष, इक दिन पैह्ले राजे दी घरै आह्ली सुर्गा च फिरा दी ही, जिदा नां रानी शची ही, इंद्र दी घरै आह्ली। राजे नहुष दी नजर जिसलै उस उप्पर पेई ना, आखन लगा, "भाई, इन्नी सुंदर स्त्री कु'न ऐ फिरा दी इस स्वर्ग च?" ओह् सेवादार बोले, "महाराज, जेह्ड़ा सच्चें दा राजा ना, ओह्दी घरै आह्ली ऐ। तुस ते इ'यां डुप्लीकेट राजा ओ, सच्चें दा राजा। तुस ते टैम्परेरी।" आखन लगा, "जाओ, इसी आखो मेरे कन्नै ब्याह करी लै। इस मौके मियें सच्चें दा राजा आं, जे मनदी ऐ ते करा, नेईं ते मिगी जोरा कन्नै ब्याही लै।" बस, बुद्धि भ्रष्ट होई गेई। ओह् पतिव्रता, पतिव्रता गी बुरी नजर कन्नै दिक्खेआ रावण ने, रावण दा सत्यानाश होई गेआ। सुन्ने दी लंका हनुमान ने जलाइयै ते राख करी ओड़ी। सुन्ने दी लंका। साढ़े ते इट्टें बट्टें दे मकान, रावण दे सुन्ने दे मकान। सिर्फ रावण च एह् कमी ही कि ना उन्न कदें कुसै गी अंगूठी सुन्ने दी दान कीती ते ना उन्न साधु ब्राह्मण गी कदें घर सद्देआ, तां करियै ओह् लंका तबाह होई गेई। की जय। गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे, बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। जय हो। हरि बोल, जय हो। हरि बोल। सतसंग जांदे ने। ओ जेड़े सतसंग जांदे ने। जेड़े सतसंग जांदे ने। जेड़े सतसंग जांदे ने। ओ जीवन अपने नूं तां सफल बनांदे ने। ओ तां सफल बनांदे ने। ओए असां भी अपना जीवन सफल बनावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओए असां भी अपना जीवन सफल बनावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। हरि बोल। हरि बोल। जग रुसदा ते रुस जावे। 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 ओ जग दी परवाह कोई ना, मेरा सतगुरु न रुस जावे। ओ मेरा सतगुरु न रुस जावे। ओए असां भी अपना सतगुरु रोज मनावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। असां भी अपना सतगुरु कदे न रुसावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। जय हो। हरि बोल। हरि बोल। डूंघा प्रेम दा सागर। डूंघा प्रेम दा सागर। ओ जिन्हां विच छाल मारी, उन्हां भर लई गागर। उन्हां भर लई गागर। ओ असां भी अपनी गागर भर लै जावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ असां भी अपनी गागर भर लै जावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। गंढां प्रेम दियां पक्कियां ने। गंढां प्रेम दियां पक्कियां ने। ओ कोई भावें लख तोड़े, असां ला लईयां पक्कियां ने। असां ला लईयां पक्कियां ने। ओ इन्हां गंढां नूं होर भी कस के लावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ इन्हां गंढां नूं होर भी कस के लावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। हरि बोल। जय हो। बोलो शंकर भगवान। सना दा हा। कि जि'यां इक इत्थै माता नच्चा दी ही, हून कुद्धर गेई ऐ ओह्? बड़ी शैल, ओह् बैठी, ओह् सामनै। में दिक्खा दा हा, इ'यै लेई माता इक दिल्ली ही, ओह् मिगी हून चेता आई। सनां गल्ल जां रैह्न देआं? बोलो, बोलो। पति गी आखन लगी, "गुरु जी, मेरी रक्षा करो, इस पापिया ने मेरा धर्म भ्रिष्ट करा दा।" गुरु ने आखेआ, "बेटी, एह् दुष्ट बंदा, दुष्ट बंदे गी समझाने दा फायदा कोई नहीं होंदा। जेह्ड़ा दुष्ट बंदा होवे, ओह्दे कन्नै सिर मत्था नहीं लाना।" गुरु नानक ने आखे दा, "मूर्खों के हम दास हैं।" मूर्खा गी कु'न समझाए? उन्नै आखेआ, "बेवकूफ बंदा ऐ, इन्न कुसै दे निं आखे लग्गना। इ'यां कर, इसी एह् गल्ल आख कि इक शर्ता पर में तेरे कन्नै ब्याह करङ। जे तू पालकी बनाए, सुन्ने दी पालकी, चार बंदे तेरी पालकी चुक्कन, सेह्रा लाइयै पालकी च बेहियै तू मेरे कन्नै ब्होन आवें ते में तेरे कन्नै ब्याह करी लैङ। पर शर्त एह्, ओह् पालकी तेरी साधु चुक्कन, तपस्वी चुक्कन।" चिट्ठी लिखी, उन्न सोचेआ जिसलै इन्न साधुएं गी सताया ते एह्दा सत्यानाश होई जाना। जिन्न जिन्न संतें गी सनाया, ओह् तुप्पे दा बी निं लब्भा। रावण ने सताया, वंश गै खत्म। कृष्ण दे पुत्तरें सताया, वंश खत्म। दुर्योधन ने सताया, वंश खत्म। साधु गी सताने आह्ले दा इक दो पीढ़ी बाद वंश खत्म होई। ओह् वंश च रौंह्दा गै कोई। उन्न आखेआ, "इसी आख कि तेरी पालकी साधु चुक्कन।" अड़ेआ, 80 साल दा बुड्ढा, सेह्रा लाइयै ते पालकी च बेही गेआ। शर्म निं आवै। जिसलै पालकी च बेही गेआ, आखन लगा, "जिन्ने बी साधु तपस्या करा दे न, बलाई आह्नो, उ'नें आखो, बेह्लियां खंदे न सारी दिन, मेरी पालकी ढोई ओड़ा करो।" सनेहा पुज्जा ते साधु सारे आई गे। सोचन लगा, राजा कोई दक्षिणा दिंदा लभदा, कोई गवां मनसदा लभदा। ओह् बेचारे शुकर कीता भी कुतै राजे ने बुलाया, कोई दान दक्षिणा दिंदा लभदा। जिसलै महाराज सारे साधु आए, आखन लगे, "राजा, किस लेई बुलाया?" आखला, "बेह्लियां खंदे ओ सारी दिन, करदे केह् ओ, छड़ियां मालां फेरदे ओ, मेरी पालकी चुक्की ओड़ा करो।" बड़े बड़े तपस्वी साधु उस नहुंस राजे ने पालकी च जुगड़ी ले। आपूं पालकी च सेह्रा लाइयै बैठा, हत्था च फड़ी लेआ सांटा। ओह् साधुएं दियां नंगियां पिट्ठां। जेह्ड़ा साधु ढिल्ला चले, पिट्ठी च गड़म सांटा। हैं, इन्नी बुद्धि भ्रिष्ट होई गेई महाराज। जिनें उसी राजा बनाया, उंदियां पिट्ठां कोड़ लेई पे। इसी आखदे विनाश काले विपरीत बुद्धि। जिसलै बंदे दा विनाश होने उप्पर आए दा होंदा, उसलै बंदे दे मूंहा संतें दी निंदेआ होंदी। समझ लै, जिसलै बंदे दे मूंहा संतें दी निंदेआ होवे, एह्दा एंड I गेआ होंदा। बाणी च लिखे दा, "संत निंदक महा हत्यारा, संत निंदक परमेश्वर का मारा।" संतें दी निंदेआ करने आह्ला कोलू बड्डा पापी बंदा कोई नहीं। ते जिस दिन ओह्दे मूंहा चों संतें दी निंदेआ होवे, समझ लैना रब्ब ने मारी ओड़ेआ इस बंदे गी। तां एह्दे मूंहा संतें दी निंदेआ होवे। उस्सा समें महाराज जी, जि'यां पालकी च बेहियै संतें दी पिट्ठी च सांटे मारा दा हा ना, इक बाबा कमजोर हे, अगस्त मुनि। बेचारा बुड्ढा होई गेदा हा, आस्ता आस्ता चला दा हा, सांटा टुट्टी गेआ, पालकी चों पैर कड्ढेआ ते उस बाबे दी पिट्ठी च मारेआ। आखला, "बाबा, तू खंदा निं ऐ, तेरे कोलू पालकी निं चुकोआ दी?" जि'यां पिट्ठी च लत्त मारी, संतें आखेआ, "हुन सिरा परा पानी लंघी गेआ। मूर्खा, तुगी असें राजा बनाया, पुन्न देइयै तू सानू लत्तां मारा दा। जा, में तुगी श्राप दिन्ना, इस पालकी दे विच बैठे दा सप्प बनी जा।" कुत्थै स्वर्ग दा राजा ते कुत्थै सप्प। सप्प जोनी सारे कोलू खोटी जोनी, नीच जोनी। अहंकार ने दिक्खो नरका च सुट्टी ओड़ेआ। अहंकार बंदे गी नरका च सुट्टदा। अहंकार नहीं करना। जो कुछ सानू थ्होए दा ना, एह् बंसी आह्ले दी किरपा ऐ महाराज जी। इसी बंसी आह्ले दी किरपा समझना, अहंकार नहीं करना। जिस दिन असें अहंकार कीता, उस दिन साढ़े कोल सब कुछ खुसी जाना। सच्च में आखा, एह् जो कुछ ऐ मेरे बंसी आह्ले दा प्रसाद ऐ, प्रसाद समझना। कुसै गी मान सम्मान मिला दा ऐ, भगवान दी किरपा ऐ, कुसै दी इज्जत मिला दी ऐ, भगवान दी किरपा ऐ, कुसै गी रुट्टी दा ग्राह शैल लब्भा दा ऐ, बंसी आह्ले दी किरपा ऐ। बस एह् नहीं आखना कि मेरी मेहनत ऐ। मेहनत ते इक मजदूर सारी दिन बड़ी करदा ऐ, केई बाही बाही थक्की जंदा, शामी 400 रपेआ नहीं लभदा। एह् तेरी मेहनत नहीं ऐ, तेरे उप्पर किरपा तेरे सतगुरु दी महाराज जी। मेहनत कन्नै कक्ख नहीं होना, मेहनत दे कन्नै ओह्दी किरपा जरूर चाहिदी। नारायण। उस्सा समें मैं सना दा हा, उन्नै आखेआ, "जा पालकी च सप्प बनी जा।" उत्थे 99 जग करने आह्ला बंदा, 100 जग जिदा पूरा होने आह्ला हा, स्वर्ग दा राजा बनने आह्ला हा, अज्ज सप्प बनी ऐ। कैली? कि हंकार आया, होमा आई, अभिमान आया। जिसलै सप्प बनने दा सराप देई ओड़ेआ, फिर हत्थ जोड़ियै नी माफी मंगा दा, आखा दा, "गुरु जी, गलती होई गेई, मेरी बुद्धि भ्रिष्ट होई गेदी ही, इस करियै मिगी माफी देई ओड़ेओ। मी ते इस करियै जग थोड़े करदा हा सप्प बनने वास्ते, मी ते स्वर्ग जाने लेई करदा हा।" उन्नै आखेआ, "पुत्तर, हुन तुगी सप्प बनने पौना ऐ।" आखदा, "महाराज जी, इस सप्पा दी योनि चों मेरी कदूं मुक्ति होग, कदूं मेरी खलासी होग?" उस्सा मौके संतें गी दया आई, उन्नै आखेआ, "जा, जिसलै सप्प योनि दे विच तुगी सत्संग सुनने गी मिलग कुसा संत दा, तेरी सप्पा योनि चों मुक्ति होई जाग।" ओह् राजा सप्प बनी। कृष्ण दा गै कोई पड़दादा चड़दादा सप्प बनी। जिसलै सप्प बनी गेआ ना, सप्प बनियै जंगलें च रेही, चली गेआ। आत्मा बिच राजे दी ऐ ते शरीर सप्पा दा थ्होई, प्रमोशन होई। हुन सप्प बनियै ते जंगलें च सोचदा हा, "कदूं मिगी कोई महापुरुष मिले ते मेरा कल्याण करे।" जिसलै पंज पांडव द्वापर युग च बनवास कट्टा दे हे ना, ते इक दिन जंगलें च फिरा दे हे, फिरदे फिरदे प्यास लग्गी। धर्मराज युधिष्ठिर जेह्ड़ा ओह् धर्मराज दा अवतार हा, महापुरुष हा, उन्न भीमसेन गी आखेआ, "जा पानी तुप्पी आ यार, त्रेह् लग्गी दी ऐ।" भीमसेन च 10,000 हाथी दा बल हा। जिसलै भीमसेन पानी तुप्पन गेआ ते उस सप्पा ने साबता गै मूंहा च निंगली लेआ। ओह् सप्प थोड़े हो, राजा। जिसलै थोड़ी देर नेईं आया भीमसेन ते धर्मराज युधिष्ठिर उस्सै मौके उसी तुप्पन गेआ। भ्रा गी तुप्पन गेआ ते अग्गें सप्पा ने मूंहा च साबता पाए दा। किड्डा सप्प होग जिन्न भीमसेन गी साबता मूंहा च पाई लेआ। भीमसेन ओह् जेह्ड़ा हाथी संडी संडी मारदा हा, किड्डा सप्प ऐ जिन्न मूंहा च पाए दा। जिसलै धर्मराज युधिष्ठिर ने दिक्खेआ मेरे भ्रा गी साबता मूंहा च पाए दा ऐ, धर्मराज युधिष्ठिर स्याना हा, समझदार हा, ओह् सेही करी गेआ कि सप्प होई गै निं सकदा, मेरे भ्रा गी कोई सप्प नहीं मारी सकदा। ते सप्पा दे रूप विच जां कोई देवता ऐ ते जां कोई महान हस्ती ऐ। उसलै धर्मराज युधिष्ठिर ने प्रार्थना कीती उस सप्पा अग्गें, उन्न आखेआ, "महाराज जी, मेरा भ्रा निक्का, कैह्दे वास्ते तुस इसी खा दे ओ?" उन्न आखेआ, "मिगी सत्संग सना ते में छोड़ी ओड़ना।" उसलै धर्मराज युधिष्ठिर ने सत्संग सनाया उस सप्पा गी। जिसलै सत्संग सनाया ना, ते महाराज जी, उन्न भीमसेन गी छोड़ी ओड़ेआ ते सप्प मरेआ ते बिच्चा उस सप्पा दे इक राजा निकलेआ, सुन्ने दा मुकुट लग्गे दा, बड़ा सोह्ना सुन्ने दा विमान आया। उस विमान च बेहियै जिसलै ओह् सुरगा गी जान लगा ते धर्मराज युधिष्ठिर ने आखेआ, "रुकी जाओ महाराज जी, तुस कौन ओ? परिचे देई आओ अपना। सप्पा बिच्चों तुस कि'यां निकली गे देवता?" उन्न आखेआ, "मी तेरा गै बाबा पड़दादा चड़दादा आं।" राजे नहुंस दा नांऽ सुने दा? धर्मराज युधिष्ठिर आखदा, "साढ़ा गै पूर्वज हो।" उन्न आखेआ, "महाराज, तुसें 99 जग कीते दे, तुस सप्प कि'यां बनी गे?" उन्न आखेआ, "मी साधु ब्राह्मणें गी सताया हा, इस करियै मिगी सप्पा दी योनि मिली। अज्ज सत्संग सुनियै मेरी मुक्ति होई।" सत्संग कल्याण करदा बंदे दा, पर सत्संग बगैर पुन्न दे नहीं लभदा। अनेक जन्मों के पुण्यों से जीव को सत्संग मिलता है। इक द'ऊं पुन्न कन्नै निं, करोड़ें जन्में दे पुन्न कन्नै जीव गी सत्संग मिलदा ऐ। सत्संग सारें गी निं लभदा, पुन्न होन ते लभदा। राजे नहुंस दी सप्पा दी योनि च मुक्ति होई। उसदा पुत्र हा राजा ज्याति। उस राजे ज्याति ने बी बड़े पुन्न कीते, बड़े दान कीते, बड़ियां गवां मनसियां, बड़े-बड़े यज्ञ कीते। सज्जनो, राजा ज्याति इन्ने पुन्न करी गेआ कि इक दिन स्वर्ग च गेआ। स्वर्ग बिच जाइयै ना ते इंद्र दी कुर्सी पर बैठा। इंद्र दे मना च ईर्ष्या पैदा होई, जलन पैदा होई कि धरती दा राजा, मी सुर्गा दा राजा, मेरी कुर्सी पर एह् बेही गेआ। जेह्ड़े पुन्न करियै जंदे नी लोक, उ'नेंगी महाराज अग्गें देवी देवता बी उं'दा स्वागत लेई खड़े होंदे, ते पापियें बंदे लेई जमदूत अग्गें गै त्रप्पड़ फड़ियै खड़ोते दे होंदे, "आओ, थुआढ़ा स्वागत करचै।" पुन्न करने आह्ले लेई देवता हार लेइयै खड़ोते दे होंदे, पापी बंदे लेई जमदूत खड़ोते दे होंदे मारने वास्तै। पाप निं करने। एह् शरीर बी कन्नै निं जाना ते फिर पाप की करना महाराज जी? कैह्दे, कोह्दे लेई करना पाप? कौन ऐ साढ़ा इत्थै? उस्सा समें राजा ज्याति जिसलै स्वर्ग च गेआ, पुन्न करियै गेदा हा, पुन्न करने आह्ले बंदे गी कोई निं रोकी सकदा। अग्गें पुन्न चलने न, अग्गें पैसे निं चलने। तां साढ़े शास्त्र आखदे, "धन कट्ठा करो, उस कन्नै पुन्न कट्ठे करो।" धन कट्ठा कीते दा इत्थै रेही जाना, पर ओह्दे कन्नै कीते दा पुन्न झाली च बी निं सड़ना, ओह् बंदे दे कन्नै चली जाना। पुन्न बंदे दे कन्नै जंदा। समझदार लोक पुन्न करदे। नारायण। उस्सा समें राजा ज्याति जिसलै सुर्गा च गेआ ते इंद्र ने गुरु गी पुच्छेआ, "गुरु जी, एह् मेरी कुर्सी पर आनी बैठा, इसी कि'यां में कुर्सी परा ठुआलां?" गुरु ने आखेआ, "इसी पुच्छ कि तू केह्ड़ा-केह्ड़ा पुन्न करी आया।" जिसलै अपनी प्रशंसा आपूं करग ना, जिसलै अपनी फौड़ा मारग ते एह्दे पुन्न खत्म होई जाने। ते इस स्वर्ग च इन्ना चिर बंदा रौंह्दा जिन्ना चिर बंदे दे पुन्न होन। जिसलै पुन्न मुक्की जान ते उसी फिर इस धरती पर जन्म लैने पौंदा। स्वर्ग बी इक होटल ऐ। होटल च तुस इन्ना चिर रेही सकदे ओ जिन्ना चिर थुआढ़ी जेब च पैसे न। जिसलै पैसे देना बंद करी ओड़े ते अगले होटला च धक्का मारदे ते बाह्र कड्ढी ओड़दे। स्वर्ग बी इ'यां जि'यां फाइव स्टार होटल होंदा। स्वर्ग बिच बी इन्ना चिर गै रौह्ना जिन्ना चिर पुन्न न थुआढ़े। पुन्न मुक्की गे ते फिर इस धरती पर आने पौना। पर जेह्ड़ा भगवान दा भजन करने आह्ला बंदा, ओह् बापस निं आंदा, ओह् बंसी आह्ले दे घर टुरी जंदा। नाम जपना। उस्सा समें महाराज जी इंद्र ने पुच्छेआ, इंद्र चलाक हा ते राजा भोला हा। इंद्र ने पुच्छेआ, "राजा, तू केह्ड़ा-केह्ड़ा पुन्न करी आया जेह्ड़ा मेरी कुर्सी पर बेही गेआ यार?" ते राजा ज्याति लगा अपनी प्रशंसा करन, अपनी फौड़ मारन, "मी इन्नियां गवां रोज ब्राह्मणें गी दान करदा हा, मी इन्ने लंगर रोज लोकें गी खलांदा हा, मी इन्ने कपड़े कंबल लोकें गी बंडदा हा।" जिसलै फौड़ा मार लगा, अपनी प्रशंसा आपूं कर लगा ते पुन्न खत्म होई गे। जेह्ड़ा बंदा अपनी प्रशंसा आपूं करदा, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। जे तुसें 500 रपेआ कुतै देई ओड़ेआ खरी जगह, ते बार-बार लोकें गी सनाना निं, सनाने कन्नै थुआढ़ा 500 रपेआ इत्थै खत्म होई जाना। पुन्न गी सपाली ओड़ना। हां, कोई पाप होई गेआ ते उसी सरेआम सनाना, जेह्ड़ा इत्थै मुक्की जाए। जेह्ड़ा बंदा अपने पुन्न गिनियै लोकें गी सनांदा, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। इस करियै पुन्न निं कुसै गी सनाना। जे तुसें कुतै लंगर करी ओड़ेआ, कोई 1000 रपेआ दान करी ओड़ेआ, ते उसी सपाली ओड़ना। एह् निं आखना, "महाराज, मैक च बोलो," ओह् उत्थै खत्म होई जंदा। राजे ज्याति ने अपने पुन्न गिनी-गिनी सनाए। जिसलै गिनी-गिनी सनाए ते पुन्न खत्म होई गे। जिसलै पुन्न खत्म होई गे, इंद्र ने भुंगड़ी दा फड़ेआ ते संडियै ख'ल्ल मारेआ धरती पर। अग्गें बी इज्जत ओह्दी ऐ जेह्दे कोल पुन्न न। अपनी प्रशंसा आपूं कदें निं करनी, कोई करदा र'वै। अपने पुन्न लोकें गी गिनियै निं सनाने। पुन्ने गी सपालना, जेह्ड़ा बीज सपालेआ जाए, उ'ऐ पौधा बनदा। ते जेह्ड़ा उप्पर पेदा र'वै, जां पड़ी जंदा ते जां कां खाई जंदे। पाप कोई होई गेआ ते सरेआम सनाओ लोकें गी कि मेरे कोल पाप होआ, इत्थै गै मुक्की जाए ओह्। जिस पाप दा प्रायश्चित कीता जाए, ओह् पाप इत्थै खत्म होई जंदा। पाप गी सपालो, पाप गी सनाओ ते पुन्न गी सपालो, जे कट्ठे करने। पर अस केह् करने आं, जे पाप होई जंदा ते उसी सपाली ओड़ने आं। ओह् निक्के निक्के पाप गै इक दिन सानू बड़ा बड्डा पापी बनाई ओड़दे। पाप नहीं सपालना, पाप गी सनाना कि थुआड़ा मन सुधरे। जे तुस पाप सपालगे ते मन होर गंदा होग। मैं ते सनाई ओड़ना होन्ना बई सारेआं। पिच्छे जे में रठाने सतवाह करा दा हा, ते जून म्हीने, 4 जून गी किन्नी गर्मी होंदी, बड़ी गर्मी होंदी। ते इक माता आखन लगी, "शास्त्री जी, मेरे घर चरण पागेओ।" में आखेआ, "गर्मी बड़ी ऐ, तेरे एसी लग्गे दा ऐ?" आखन लगी, "महाराज, एसी ते नेईं, पर चलो पक्खी झोलगे।" में आखेआ, "कोई गल्ल निं, फिर कल पागे जे तू पक्खी झोलगी।" जिसलै पुन्न मुक्की गे ते कोई स्वर्गा च निं रौह्न दिंदा। स्वर्गा च बी बंदा इन्ना चिर रौंह्दा जिन्ना चिर ओह्दे पुन्न होंदे। डिग्गा दा हा उप्परा ख'ल्ल, जेह्ड़े ब्राह्मण यज्ञ करा दे हे, स्वाहा स्वाहा करा दे हे। जिसलै ब्राह्मणें दिक्खेआ कोई राक्षस आवा दा साढ़े यज्ञ च विघ्न पान, ब्राह्मणें मंत्र पढ़ेआ ते उसी उप्पर टंगी ओड़ेआ। पुच्छेआ, "तू कौन आ भाई, परिचे दे।" आखन लगा, "महाराज, मैं नहुष नंदन राजा जयाति।" पैह्ले लोक अपना परिचे दिंदे हे ते बाबे दा नां लैंदे हे, प्यो दा नां लैंदे हे, फिर लास्ट च अपना लैंदे हे। एह् साढ़ी सनातन परंपरा ऐ। पैह्ले अपने बाबे पड़दादे दे नां लैने, फिर अपना लैना। राम जी जिसलै बनवास गे, पुछदे हे रिशी मुनि, "तुस कौन ओ?" आखदा हा, "रघुनंदन दशरथ नंदन श्री राम।" अपने बाबे पड़दादे दे नां लेइयै ते फिर अपना लैना। ते अस जींदे गै बुड्ढी बुड्ढा मारी ओड़ने आं। महाराज जी, क्योंकि अस प्रशंसा दे भुक्खे लोक, वाह वाह दे भुक्खे लोक। सानू इस वाह वाह ने सब कुछ खोही लिया साढ़े। नारायण। उस्सा समें ब्राह्मणें पुच्छेआ, "तू कौन?" आखदा, "नहुष नंदन राजा जयाति।" उन्नै आखेआ, "राजा, तेरे घर ते बड़े ग्यासन खादे दे असें, तू ते बड़ियां गवां मनसी दियां सानू, तू ते बड़े सुन्ने दान कीते दे, तू कि'यां सुरगा च डिग्गी पेआ?" उन्नै आखेआ, "मेरी गलती ही, स्वर्गा च जाइयै मैं फौड़ा मारदा हा, मैं रोज इन्नियां गवां दान करदा हा, मैं इन्ने लोकें गी रोज रुट्टी खलांदा हा, मैं इन्ना पुन्न करदा हा, बस ओह् सनाने कन्नै मेरे पुन्न मुक्की गे, जेह्दे कन्नै मिगी ख'ल्ल डिग्गने पेआ।" ब्राह्मणें गी तरस आया, साधुएं गी तरस आया, बड़ी रुट्टी खादी दी एह्दे घर। आखन लगे, "जे तू आखें ते तुगी अस पुन्न दिन्ने आं, फिर सुरगा च भेजी ओड़ने आं।" आखदा, "स्वर्ग निं जाना, स्वर्ग बिच बी दुख भुक्ख लग्गे दा, उत्थै बी ईर्ष्या, ते जित्थै ईर्ष्या उत्थै शांति निं होई सकदी। जित्थै राग, द्वेष, ईर्ष्या नेईं, उत्थै सुख ऐ। स्वर्ग बिच बी इक पुन्न करियै जंदा, दूआ बद्ध करियै जंदा ते ओह्दा दुख करदा। जित्थै दुख भुक्ख होवे, उत्थै शांति कि'यां होई सकदी? शांति उत्थै होंदी जित्थै दुख भुक्ख नेईं होंदी।" उन्नै आखेआ, "फिर कुत्थै जाना ई?" उन्नै आखेआ, "गुरु दे चरणें च सुट्टो, जित्थै मिगी रोज सत्संग सुनने गी मिले। इक सत्संग ऐसा जित्थै कोई दुख भुक्ख निं होंदी, कोई ईर्ष्या द्वेष निं होंदी, और सत्संगी बंदा जेह्ड़ा ओह् परमात्मा दे घर जंदा, ओह् ना स्वर्ग जंदा ते ना नरक जंदा, ओह् इ'नें दौनें लोकें गी पार करियै ते रब्ब दे घर जंदा। ते जेह्ड़ा रब्ब दे घर जंदा, ओह् बापस निं औंदा।" सब तों श्रेष्ठ ऐ सत्संग। तां कबीर ने आखेआ हा, "राम बुलावा भेजिया ते दिया कबीरा रो, जो मजा सत्संग में, वो बैकुंठ में ना हो।" जेह्ड़ा मजा सत्संग च ऐ, ओह् बैकुंठ च बी ऐ। सत्संग ते सिद्धा सिद्धा रब्ब दा घर ऐ। जिसलै बंदा सत्संग च बेही जा ते समझी लैना, मैं परमात्मा दे घर बेही गेआ। पर सत्संग च बगैर पुन्न दे निं बंदा आई सकदा। रमायण च लिखे दा, "पुन्न पुंज बिना मिलु नहीं सतसंगा, ते बिन हरि कृपा मिलु नहीं संता।" हरि दी कृपा होवे ते संत मिलदे, ते संत मिले ते सत्संग मिलदा, ते सत्संग मिले ते परमात्मा मिलदा। दस्सो जे कुसै गी सत्संग बगैरा रब्ब लब्भा होवे। नारायण। उस राजे जयाति दे वंश विच भगवान कृष्ण आए, जिदी अज्ज कथा होनी। कृष्ण कि'यां आए? मैं पैह्ले ओह्दे बाबे पड़दादे दियां कथां सनाइयां तुसें। बाबे पड़दादे दियें कोलू पता लगदा ओह्दा वंश कि'यै लेहा। अच्छा वंश होना चाहिदा बंदे दा। उस्सा समें मथुरा दे विच इक राजा उग्रसेन ऐ। मथुरा यूपी च पौंदी ते यूपी च गै कृष्ण दे अवतार होए, कृष्ण भगवान। भगवान कुसलै इस धरती पर आंदा? जिसलै धरती पर बड़ा पाप छाई जंदा। फिर भगवान अपने पवित्र चरणें कन्नै धरती गी पवित्र करदा, दुष्टें गी मारदा। मथुरा विच इक राजा उग्रसेन होए, ओह् भगवान दा भगत हा राजा, सच्चा सुच्चा राजा हा, नेक इंसान, ईमानदार। ईमानदारी लोकें गी रब्ब लभदा। उस राजे उग्रसेन दे राज दे विच भगवान दा अवतार होया। राजा परीक्षित पुच्छा दे गुरु अपने गी, "गुरु जी, भगवान ते आखदे बड़े बड़े तपस्वियें गी लभदा, ते इस राजे गी कि'यां यकदम गै लब्भी गेआ? इस राजे ने पिछले जन्म च केह्ड़े पुन्न कीते दे हे, जेह्दे कन्नै इस राज दे विच भगवान ने अवतार लिया?" एह् राजा कौन हा उग्रसेन? पिछले जन्म च सुखदेव भगवान सना दे, राजन, एह् जेह्ड़ा राजा उग्रसेन ऐ, एह् सतयुग विच राजा मरुत होए। राजा मरुत बड़ा अच्छा राजा। इक दिन राजा मरुत यज्ञ करा दा हा, मस्ती दे विच पूजा करा दा हा भगवान दी। जिसलै ओह् यज्ञ दी पूर्णाहुति देन लगा ना, ते यज्ञ कुंड दे विचों भगवान प्रगट होई गे। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। पूजा दा फल उस बंदे गी मिलदा ऐ जेह्ड़ा पूजा खु'ल्ले दिला कन्नै करे ते साफ निजता कन्नै करे। जेह्ड़ा कपट रक्खियै पूजा करे, उसी कक्ख निं लभदा, भामें सारी उम्र करदा र'वै। राजे ने ऐसी पूजा कीती, ऐसी पूजा कीती, ओह्दी पूजा च भगवान सामने आई गे। जिसलै सामने भगवान आया ते आखन लगा, "राजा, कुछ मंग, मैं भगवान आं, तेरी पूजा पर खुश होइयै मैं आया, कुछ मंग।" उस्सा समें राजा मरुत आखा दा, "प्रभु, जे मिगी देना ते एह् देओ कि अगले जन्म च फिर मी राजा बनां ते मेरे राज विच तुस अवतार लैओ ते मी रज्जी रज्जियै थुआड़े दर्शन करां भगवान, मिगी एह् वरदान देओ।" भगवान ने आखेआ, "जा राजा, हुन तू ते रानी मेरे लोक गी जाओ।" इस मौके सतयुग चला दा ऐ, जिसलै द्वापर युग आग ना, ते तू मथुरा दा राजा उग्रसेन होगा, ते तेरे राज विच मैं कृष्ण अवतार लैगा, रज्जियै मेरे दर्शन करी लै। उ'ऐ राजा मरुत गै उग्रसेन बने। जेह्ड़ा पांडवें कोलू कृष्ण ने जग कराया हा ना, कृष्ण, पांडवें कोल बेचारें कोल कुत्थूं पैसे होने हे, ते जग करने लेई बड़े पैसे चाहिदे होंदे। 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खान आया पांडवें दे जग च, 12 करोड़। किड्डा जग होया होग। ते पांडवें दे बनवास कट्टे दा पैसे कुत्थूं ले? भगवान कृष्ण ने राजे मरुत दे जग दी बची दी समग्री पांडवें गी दित्ती। जिदी बांह भगवान फड़दा ना, ओह्दे कोलू बड़े बड़े अच्छे कर्म करवांदा। तुसें कि'यां पता लग्गग कि साढ़ी भगवान ने बांह फड़ी दी ऐ? जिस दिन थुआड़े कोलू अच्छे कर्म होगन, समझ लैना परमात्मा ने साढ़ी बांह फड़ी दी ऐ। जिस दिन तुस अच्छे कम्में कोलू दूर होई गे, समझ लै परमात्मा ने बांह छोड़ी ओड़ी। अच्छे कर्म बंदे कोलू होने, एह् बंदे दी बहादरी निं ऐ, एह् परमात्मा दी कृपा होंदी बंदे पर। धन्यवाद तेरा कृष्ण, मेरे द्वारा अच्छा कर्म होया, तेरी कृपा होई। मैं कुत्थू करने जोड़ा, मेरी केह् औकात है? नारायण। भगवान आखदे, जेह्दे उप्पर मेरी कृपा, पांडवें उप्पर मेरी कृपा हा, पांडवें कोलू मैं बड़ा बड्डा जग करवाया। 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खान आए पांडवें दे जग विच। जिसलै कृष्ण भगवान ने कराया, ते हर ब्राह्मण गी सुन्ने दी थाली च रुट्टी। ते धर्मराज युधिष्ठिर ने आखेआ, "भाई, इन्नी दुनिया रुट्टी खान आई ऐ, इन्ने भांडे कु'न मांजग? जिस जिस थाली च जेह्ड़ा जेह्ड़ा रुट्टी खा दा, ओह् थाली अपने घरा गी लेई आए, अपने घरा गी गलास बी लेई आए ते थाली बी लेई आए, मांजने दा व्यवस्था निं ऐ।" सुन्ने दी थालियां ते सुन्ने दे गलास दान कीते। पर बंसी आह्ले दी किरपा हा ते एड्डा जग होया। हालांकि दुर्योधन राजा हा, ओह्दे कोलू निं होया, लक्खां राजे हे, उं'दे कोलों निं होआ। महाराज जी, पैसें कन्नै इ'यै लेह् कम्म निं होंदे जेह्ड़े एह् होआ दे न। पैसा ते बड़ी दुनिया कोल ऐ जम्मू बिच। एह् कम्म ओह्दे कोलों होंदे जिदी बांह् इत्थूं भगवान ने फड़ी दी ऐ। जिसी बाह्र कड्ढना ना उन्नै, ओह्दे कोलों इ'यै लेह् कम्म करवाने निं, पैसें कन्नै निं होने। मत सोचो पैसें कन्नै होग। पैसा बड़ा बड़ा दुनिया कोल, पर मिगी मेद निं कि कुसै गी कुतै चारा दी सिक्कड़ी कन्नै फुलका खलांदे होन। पर बंसी आह्ले दी किरपा होऐ ते रोज लंगर लग्गे दे होंदे, लग्गे दे रोज लंगर, गुलाब जामनू खा दे, चापां खा दे। मी बी ब्हाने कन्नै कोई चाप ते गुलाब जामनू लब्भा दा। एह् बंसी आह्ले दी किरपा। ते जिदी जिदी थाली दे बिच रुट्टी खाद्धी, ओह् थाली ब्राह्मण लेई गे। जिसलै खजाना चैक कीता ते इक सुन्ने दी थाली घट्ट होई। धर्मराज युधिष्ठिर आखन लगा, "इक थाली कुसै ने चोरी कीती ऐ, तलाशी करो सारें दी, कु'न चोरी कीती?" अड़ेआ, जेह्ड़ा 12 करोड़ थालियां दान करा दा, इक थाली लेई कैह्ली तलाशी लै दा? धर्मराज युधिष्ठिर इंसान ईमानदार बंदा हा, सोचन लगा, "मेरे राज च इक बी चोर पैदा होया ते में लक्खां चोर बनाई ओड़ने न। चोरा गी मारो पैह्ले, चोरा गी निं जन्म लैन देना।" उन्नै आखेआ, "जिन्न थाली चोरी कीती ऐ, उसी तलाशी करो।" जिसलै सारे लोकें दी तलाशी होई, जेह्ड़े जेह्ड़े रुट्टी खाइयै जा दे हे, इक ब्राह्मण गरीब जेहा, ओह्दे कोलू दो थालियां निकली। ओह् दो बारी रुट्टी खान बेही। गरीबी सब कुछ बंदे कोलू करवांदी ऐ, मजबूरी सब कुछ बंदे कोलू करांदी ऐ। कुसै गी निं आखा करो माड़ा, होई सकदा उसी बेचारे गी मजबूरी ने माड़ा बनाया, नेईं आखा करो। कुसै दा मन निं करदा कि में बुरा बनां, पर हालात बंदे गी बुरा बनाई ओड़दे, समां बंदे गी बुरा बनाई ओड़दा। कैह्ली आखना कुसै गी बुरा? कोई 100 रपेआ चुक्की लैंदा मंदरा च थुआड़े घरा दे, तुस उसी पर्चा दिंदे ओ, "चोर, चोर, चोर।" ते अड़ेआ, जेह्ड़े करोड़ें रपें दे घोटाले करा दे, उ'नेंगी निं तुस चोर आखा दे? अरबें रपेआ निंगली ओड़ा दे न, ओह् ईमानदार ऐ। ते जेह्ड़ा 100 रपेआ बेचारा रुट्टी लेई थुआड़े बोझे चों कड्ढियै लेई गेआ, अड़ेआ, नामदेव दे घर चोर चोरी करा दा ते ओह् आखा दा, "यार, मिगी पंड चुका तेरे घर छोड़ियै।" हैं? कोई गल्ल नहीं। कृष्ण वासुदेव। इक थाली चोरी ब्राह्मण कोलों निकली। जिसलै आखन लगे, "महाराज, इस ब्राह्मण ने थाली चोरी कीती साधु ने।" धर्मराज युधिष्ठिर आखन लगा, "मैं इसी सजा नहीं देई सकदा।" क्यों? कि मैं खत्तरी आं ते ब्राह्मण ऐ, खत्तरी गी ब्राह्मण गी सजा देने दा अधिकार नहीं। मैं नहीं इसी सजा देई सकदा। ते जे मैं सजा नहीं दित्ती ते गल्ल तां भी गलत ऐ। मिगी लोक धर्मराज आखदे न। आखदे कोह्दे कोल जां? प्रहलाद कोल गे। प्रहलाद गी आखन लगे, "महाराज, इस ब्राह्मण ने इक सुन्ने दी थाली चोरी कीती ऐ, इसी केह् सजा दित्ती जाए?" प्रहलाद ने आखेआ, "सजा दा हकदार ब्राह्मण नहीं ऐ, सजा दा हकदार ओह् राजा ऐ जिदे राज बिच इ'यै ले गरीब ब्राह्मण रौंह्दे न जिनेंगी चोरी करने दी जरूरत पेई। क्या राजा, तू खु'ल्ला दान दित्ते दा होंदा ते चोरी कैह्ली करदा?" अक्खां खोह्ली ओड़ियां प्रहलाद ने। नारायण। उस्सा समें महाराज जी, उग्रसैन राजा मथुरा दा राजा हा, मरुत राजा सतयुग, इस बारी भी राजा बने दा। दान करने आह्ले, पुन्न करने आह्ले लोक अमीर घर जन्म लैंदे, पाप करने आह्ले गरीब घर जन्म लैंदे। एह् पक्की गल्ल ऐ। इक बच्चा जमदा गै, इक बच्चा अमीर घर जन्म लैंदा ते जन्म लैंदे गै करोड़पति बनी जंदा ओह्। ओह्दा जन्म होंदा ते अरबपति बनी जंदा। जिस बच्चे ने टाटा बिरले दे घर जन्म लैना, अडानी अंबानी दे घर जन्म लैना, जन्म लैंदे अरबपति बनी गेआ ओह्। इक बच्चा बेचारा झुग्गी आह्ले दे घर जन्म लै दा ऐ, उसी मतलब जमदे कंगाल, क्योंकि ओह् पाप पुन्न न, पुन्न बगैरा सुख लभदा ही नहीं महाराज जी। जे तुसें सुखी होना ते पुन्न करो, पाप करियै कोई सुखी नहीं होए। पाप करियै उसले अग्गें घर नरक बने। राजा उग्रसैन दी पत्नी दा नां हा पवन रेखा। इक दिन रानी आखन लगी, राजा, हून कृष्ण दी कथा शुरू होई ऐ, अज्ज कृष्ण अवतार ऐ। रानी आखन लगी, "राजा, जदुआं दा में तेरे कन्नै ब्याह कीते दा, तू मिगी कोई सैर सपाटा नहीं कराया, तुगी बेल गै नहीं लगदी।" राजा उग्रसेन ईमानदार बड़ा हा, ईमानदार बंदे गी कुत्थै बेल लग्गा दी। राजा उग्रसेन आखा दा, "देवी, जेह्ड़ा राजा होंदा, ओह् प्रजा दा नौकर होंदा, सेवादार होंदा। जे में तुगी खुश करना, सैर सपाटे कराना, ते प्रजा नहीं खुश होंदी। इस करियै मैं प्रजा गी खुश करना, क्योंकि प्रजा ने मिगी जिम्मेवारी दित्ती दी ऐ राजा बनने दी।" राजा प्रजा दा सेवादार होंदा। रानी नाराज होई। रानी ने गुस्से विच रथ कड्ढेआ ते कल्ली गै सैर करन चली पेई। एह् बी गल्ल अजकल है ही महाराज जी, नमां नमां ब्याह होवो, जे जनानी गी सैर सपाटा नहीं कराओ ते तलाक बी होई जंदा जी। एह् बी गल्ल है ही अजकल। ब्याह करियै ते इक साल पैह्ले जनानी गी घुमाना, कुतै मसूरी लेई जाना, कुतै बम्बे लेई जाना, कुतै दिल्ली लेई जाना। ते जेह्ड़ा कोई माड़ा मुट्टा मेरे थुआड़े आंग लेखा, ओह् कुतै बागे बाहू गै फेरी ओड़े, तां बी ठीक। ते जेह्ड़े बागे बाहू नेईं जाई सकदे, ओह् कुतै सुआंखे गै चली जाए, बाबे सिद्ध गोरिया। बड़े दिक्खे मी तलाक होए दे। पुच्छेआ मी, "कि'यां तलाक होया?" आखन लगी, "इसी बेल गै निं लगदी मिगी सैर सपाटा कराने दी, एह्दे कोल मी केह् करना ऐ?" बस, तलाक होई। ब्याह करियै पैह्ले घर आह्ली गी शैल खुश करना। महाराज जी, उस्सा समें राजे ने रानी दी नहीं मन्नी, रानी कल्ली रथा पर बैठी ते सैर सपाटा करन चली गेई। इक जंगला च निकली, दूए च, दूए च निकली, त्रिये च। जिसले तीसरे जंगल च गेई, उत्थे इक राक्षस रौंह्दा, बड़ा मायावी, जिदा नां द्रुमलिक नां दा राक्षस। माया कन्नै कोई बी रूप बनाई लैंदा। ते राक्षसें कोल एह्कड़ी विद्या बड़ी, छल बल आह्ली विद्या राक्षसें कोल, ठग्गने दी विद्या। ठग्ग बंदा बी राक्षस गै होंदा, जेह्ड़ा ठग्गियां करने आह्ला बंदा, ओह् बी राक्षस गै होंदा। छल बल करने आह्ला बी राक्षस होंदा। राक्षस माया कन्नै कोई रूप बनाई लैंदा। उन्नै दिक्खेआ, कल्ली कोई इन्नी सुंदर स्त्री फिरा दी रथा पर, कौन ऐ? जिसलै उन्नै दिक्खेआ, ओहो, एह् ते राजे उग्रसेन दी रानी ऐ। उस राक्षसा ने राजे दा रूप बनाया, उग्रसेन दा रूप बनाया, ओह्दा पतिव्रता धर्म नष्ट करी ओड़ेआ। जिसलै रानी गी पता लग्गा, एह् मेरा पति है निं, एह् ते राक्षस ऐ, रानी उसी श्राप देन लगी। उन्नै आखेआ, "तेरा श्राप निं लग्गना, क्योंकि तू पतिव्रता है गै नेईं।" पतिव्रता हा सीता माता। ओह् रावण जिन्नै देवते बंदी बनाए दे हे, सीता माता कक्ख चुकदी ही ते रावण गी अग्ग लग्गी जंदी। तू पतिव्रता निं ऐ, तेरा श्राप निं लग्गना। ते इ'यां करेआं, गर्भ सुट्टेआ निं, औने आह्ले समें च जेह्ड़ा गर्भ ऐ, बड़ा शूरवीर राजा होग। रानी ने कुसै गी सनाया निं, अपने घर आह्ले गी बी नेईं सनाया। गर्भ धारण करी लेआ। साला बाद इक पुत्तर पैदा होया, जिसदा नां पापी कंस होया। कंस राजे दा पुत्तर नेईं, कंस इक राक्षस दा पुत्तर। पुत्तर विच प्यो दा अंश होंदा। कंस पापी ही ना, ते पुत्तर राक्षस दा। राजे दा ते इ'यां नां लग्गी गेआ बेचारे दा। जिसलै कंस दा जन्म होया ना, ते धरती पर भुचाल आया, धरती कंबी, मंदरें च देवी देवतें दियां मूर्तियां रोन लगी पेइयां, कुत्ते बोलन लगी पे, गिद्दां बोलन लगी पेइयां, अपशकुन होन लगी पे। जिस दिन कोई पापी बंदा धरती पर जन्म लैंदा, उस दिन धरती पर भुचाल औंदा। एह् चेता रक्खेओ, जिस दिन भुचाल औग ना, समझ लैना कोई पापी बंदा पैदा होया इस धरती पर। कंस जम्मेआ ते धरती डोली, कंबी। जिस दिन पापी जमदा, धरती कंबदी ऐ। कंस दे राज विच मंदरें गी ताले लग्गी गेदे हे। कोई डरदा मंदर च नेईं जंदा, चमड़ी दरोड़ी दिंदे हे कंस दे राज च। कंस दे राज विच हजारें गवें दे रोज बध होंदे हे सड़कें पर, रोज हजारां गवां बढोंदियां सरेआं। कंस दे राज विच कोई पूजा पाठ नहीं करी सकदा, जेह्ड़ा करदा हा ओह्दी चमड़ी दरोड़ी दिंदे हे। इ'यै लेआ राज हा। हाहाकार मची गेदी ही। जिसलै कंस दा जन्म होया ते उसदे पिता राजे ने ब्राह्मण बुलाए, जोतशी बुलाए, "पंडित जी, दिक्खो हां, एह्दा ग्रैह् कि'यै लेह् न?" ब्राह्मण ने आखेआ, "राजा, एह् बड्डा पापी बंदा होना ई दुनिया दे बिच, एह्दे राज बिच मंदरें गी ताले लग्गी जाने न, पूजा पाठ कुसै ने निं ओह् करनी, इसी जमदे गी मारी ओड़े, कोई पापी आ।" राजा स्याना हा, ब्राह्मणें दे आखे लग्गियै राजे ने लकड़ी दा संदूख लेआ ते कंसा गी पाया ते जमना रोढ़ी ओड़ी। अपने आह्ला मारी ओड़ेआ, पर मरेआ नेईं। जिसी राम रक्खे, उसी कु'न मारे? उस्सा समें ओह् जेह्ड़ा राजा कंस मरेआ नेईं ऐ, रुढ़दा रुढ़दा जा दा हा। वसुदेव दा पिता सुरसेन ख'ल्ल न्हा दा हा, उन्न दिक्खेआ संदूख दे बिच्चा कंस निकलेआ। ओह् लेई गेआ बच्चे गी, उन्न कंस गी कु'न पालेआ? वसुदेव दे पिता। जिसलै कंस गी पालेआ, कंस बड्डा होया, उसी पता लग्गा कि मेरे पिता ने मिगी जमदे रोढ़ी ओड़ेआ हा, ब्राह्मणें मिगी मरवाया हा। उस्सा समें महाराज जी, कंस ने अपने पिता गी कुर्सी उप्परा संडियै ख'ल्ल मारेआ ते जोरा कन्नै राजा बनी गेआ। तो एह् साढ़े एमएलए साहब, थुआढ़े इस इलाके दे श्री विक्रम रंधावा जी, जय। एमएलए साहब, युवा नेता, तुसें जेह्ड़े चुनियै सेवा करने लेई जि'नेंगी मौका दित्ते दा ऐ, जित्थै बी कोई धार्मिक कार्य होंदा, उत्थै जरूर हाजरी दिंदे न, उत्थै जरूर आशीर्वाद लैन औंदे न। हून मी पिछले हफ्ते, 15 दिन पैह्ले त्रिकुटा नगर करा दा, उत्थै बी आए। फिर मैं बावे करा दा हा, उत्थै बी आए। जित्थै बी कोई धार्मिक कार्य होंदा, उत्थै आशीर्वाद भगवान दा लैंदे न। तुसें इ'नेंगी सेवा करने दा मौका दित्ते दा ऐ। और भगवान अग्गें इ'यै आशीर्वाद ऐ, भगवान भागवत अग्गें, कि भगवान ऐसे नेता जेह्ड़े ईमानदार, लंबी आयु होवे और ऐसी गै सेवा करदे रौह्न। अज्ज एमएलए न, दूई बारी एह् साढ़े च मंत्री बनी औन ते समाज दी सेवा करदे रौह्न। तो मैं सना दा हा, हून असें कृष्ण दा अवतार करना ऐ। उस्सा मौके कंस ने जिसलै हाहाकार मचाई, बड़ा पाप होई गेआ, धरती कंबी, रोंदी रोंदी गौ माता दा रूप धारण करियै भगवान कोल गेई, "प्रभु, मेरी रक्षा करो, तुसें वचन कीते दा ऐ, जिसलै बी इस धरती पर पाप होग, मी अवतार लैंग, कुतै राम बनियै औंग, कुतै बाराह बनियै औंग, कुतै परशुराम बनियै औंग, कुतै कृष्ण बनियै औंग।" भगवान, उस मौके कंस ने हाहाकार मचाई दी ऐ। इस मौके दुर्योधन ने हाहाकार मचाई दी ऐ, इस मौके जरासंध पापी ने हाहाकार मचाई दी ऐ। मेरे उप्पर सारे पापी राजे होई गेदे न, इस करियै भगवान मेरी रक्षा करो। आकाशवाणी होई, "देवी चिंता निं कर, थोड़े दिनें बाद मैं देवकी दे घर अठमां पुत्तर बनियै अवतार लै दा, इस धरती परा पापियें दा सफाया करङ और धर्म दी स्थापना करङ, अच्छे लोकें दी स्थापना करङ, ईमानदार लोकें दी स्थापना करङ, दुष्टें दा संहार करङ।" एह् दुर्योधन, जरासंध, शिशुपाल जिन्ने बी हैन, सब खत्म कर देंगे और अच्छे लोक, पांडवें जैसे भगत लोक इस धरती पर राज करगे। भगवान अच्छे लोकें गी पापियें कोलू खोइयै राज ते अच्छे लोकें गी दिंदा। एह् भगवान दा कम्म। उस्सा समें आकाशवाणी जियां सुनी, "चिंता निं कर, मैं देवकी दा अठमां पुत्तर बनियै आवा दा।" थोड़े दिनें बाद महाराज जी कंस ने सोचेआ, "लै भई हून।" देवकी सक्के चाचे दी कुड़ी। उस्सा मौके कंस ने अपने हत्थें देवकी दा रिश्ता कराया वसुदेव कन्नै, भैन गै लग्गी, अपने हत्थें कन्यादान कीता। पर पापी बंदे दा कोई दीन ईमान नहीं होंदा महाराज, पापी बंदे दा कोई दीन ईमान नहीं। आपूं कन्यादान करा दा, आपूं कड़माई करा दा। जिसले लोकें आखेआ, "बड़ा अच्छा।" ते फिर ओह् डोला अग्गें करन रथ लेइयै चली पेआ, अपना रथ लेआ, देवकी वसुदेव गी ब्हालेआ, रथ चलान लगी पेआ। इन्ने धोड़ी बदलें पिच्छे देवता दिक्खा दे हे, उ'नें आखेआ, "ओह् पापिया, 100 चूहा खाइयै बिल्ली हज करा दी, गंगा न्हान जा दी।" उ'नें आखेआ, "लक्खें लोकें गी सताइयै ते हून तूं पुन्न करन लगा।" उस्सै मौके आकाशवाणी होई, "ओ पापी कंस, जिस देवकी दा डोला तूं अग्गें करन जा दा, उस देवकी दा अठमां पुत्तर, तेरी मौत होनी, तेरा काल होना।" वाह, उस्सै मौके कंस कंबन लगी पेआ। मौत दा नां सुनियै हत्था चों लगाम छुड़की गेई घोड़ें दी। फटोफट गुस्से च तलवार कड्ढी, देवकी गी बालें दा फड़ेआ ते रथे उप्परा ख'ल्ल सुट्टी लेआ। ओह् बथेरा आखा दी, "तूं मेरा बड्डा भ्राऽ, मेरे हत्थें गी मैंह्दी लग्गी दी ऐ, चूड़ा मेरे हत्थें गी, तूं कन्यादान करा दा, मिगी नेईं मारेआं।" बालें दा फड़ियै इक निं सुनी, पापी बंदे दा कोई दीन ईमान नेईं। बालें दा फड़ियै पैह्ले धरीकेआ, आखला, "एह्दा अठमां पुत्तर मेरे, में मरना, में देवकी गी टोटे टोटे करी ओड़ङ, अठमां पुत्तर कुत्थुं होग?" जिसलै तलवार कड्ढियै देवकी गी मारन लगा ते वसुदेव ने सेह्रा लाए दा कंस दी बांह् फड़ी लेई। उ'नें आखेआ, "ओ कंस, याद कर, साढ़े घर टुकड़े खाइयै तूं पले दा, मेरे पिता ने तुगी पाले दा ऐ। याद कर मड़ा, इस देवकी ने तेरा केह् बगाड़े दा? एह् तेरी निक्की भैन ऐ, इसी मारगा, लोकें तेरे पर कलंक लाना ऐ, लोकें आखना, 'इन्न भैन मारी ओड़ी, तूं एड्डा बड्डा राजा, मड़ा इसी मारगा ते लोकें तेरी निंदेआ करनी, ते निंदेआ मौती कोलू भैड़ी होंदी, इस करियै तूं मार निं, सानू जेला च डक्की ओड़, जिन्ने देवकी दी संतान होग, सारी तुगी सौंपी ओड़।" कंस आखन लगा, "गल्ल बी स्हेई ऐ।" ओह् मथुरा दी जेल, ओह् निक्की जेही कोठड़ी, सतमीं कोठड़ी पिच्छे, अज्ज बी तुस मथुरा जाओ, ओह् निक्की जेही कोठड़ी ऐ, हेठ कोठड़ी ऐ, उप्पर मसीत ऐ। हैं? उस कोठड़ी दे विच डकेआ उसी देवकी वसुदेव गी। न्हेर मन्हेरा, उत्थे कड़ियां लाइयै ते अंदर डक्की ओड़ेआ। बेचारे अंदर पड़दे रेह्, जेला च, हवालात च डक्की ओड़ेआ। आखदे साला बाद देवकी दे घर पुत्तर होया। वसुदेव पुत्तर चुक्कियै ते कंस कोल डरदा लेई गेआ, ते आपे छोड़ी ओड़ग बच्चे, पैह्ला पुत्तर अठमां इन्न मारना। कंस ने इत्थूं पैरें दा फड़ेआ उस बच्चे गी, अज्ज गै जम्मेआ ऐ, इत्थूं पैरें दा फड़ियै ना लगा पत्थरा पर संडी संडियै मारन, लगा पत्थरा पर संडी संडियै मारन। अज्ज गै बच्चा होया, बच्चा रोआ दा ऐ, करला दा ऐ, इन्ना चिर पत्थरा पर संडी संडी मारदा रेहा, जिन्ने चिर उस बच्चे दे प्राण निं निकले। इन्ना पापी ही कंस कि निक्के निक्के बच्चें गी बी मारना शुरू करी बैठा। इन्नी बुद्धि भ्रिष्ट होई, मतलब मिलीटेंटें दा नंबर हैड ऐ, इंदा कोई दीन मजहब नहीं। इक थोड़े मारेआ, छे पुत्तर देवकी दे जमदे मारी ओड़े। सतमीं बारी भगवान ने शेषनाग गी भेजेआ। सतमीं बारी आए, 6 महीने होए हा देवकी ने गर्भ धारण करे ते इक दिन कृष्ण भगवान ने वैष्णो देवी गी बुलाया। वैष्णो देवी गी आखेआ, "हे जोगमाया, मेरी इक कम्म कर, एह् देवकी दे गर्भ च बच्चे दी रक्षा कर, उत्थूं कड्ढ ते रोहिणी दे गर्भ च छोड़, कुसै गी पता निं लग्गे। ते तूं इ'यां करेआं, नंद दे घर तूं कन्या बनेआ ते वसुदेव दे घर बी कन्हैया बनेआ।" भगवती माता वैष्णो देवी आखन लगी, "कन्हैया, एह्दे बदले मी इक चीज लैना।" उन्नै आखेआ, "मंग वरदान।" उ'नें दिनें वरदान होंदा हा। आखन लगी, "पैह्ली गल्ल कि रामावतार च मी तुगी आखेआ हा कि मी तेरे कन्नै ब्याह करना, ते तू आखेआ हा कि इस मौके मी मर्यादा पुरुषोत्तम आं, मेरी पत्नी सीता ऐ। ते तुसें आखेआ हा कि जिसलै मी कलिक अवतार लैंग, कलयुग दे विच, तू जा त्रिकूट पर्वत उप्पर जम्मू दे विच डेरा ला, उत्थे तपस्या कर, जिसलै कलिक अवतार लैंग ते मी तेरे कन्नै ब्याह करंग।" एह् वैष्णो देवी अदुआं दी इत्थे तपस्या करा दी। पैह्ले युगें च साक्षात बैठी दी होंदी ही, इस कलयुग च ओह् पिंडी बनी गेई, तपस्या करा दी ऐ। जा मेरे भक्तें गी तारदी रहो, लोकें दा कल्याण करदी रहो। जिसलै कलयुग च कलिक अवतार होग ते मी तेरे कन्नै ब्याह करंग। हून कलक भगवान दा इंतजार करा जा। भगवान दे कारज सवारा दी ऐ, जम्मू दी रक्षा करा दी ऐ, भक्तें गी आशीर्वाद देआ दी ऐ। उस्सा मौके उन्न आखेआ, "प्रभु, दूआ वरदान मिगी एह् देओ कि बाकी युगें च थुआड़ी पूजा मती हुंदी ही, सतयुग, त्रेता, द्वापर च, एह् जेह्ड़ा चौथा युग कलयुग आवा दा ना, एह्दे च मिगी आशीर्वाद देओ कि कलयुग च मेरे पुजारी ज्यादा होन ते थुआड़े घट्ट होन।" भगवान ने आखेआ, "चिंता निं कर, कलयुग बिच सब दुनिया माया दी पुजारी होई जाग, भगवान दा पुजारी कोई बिरला बिरला रौह्ग।" एह् भगवान दी माया। बच्चे कोलों लेइयै बुड्ढे सिरा माया, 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 माया करियै मरा दा हर कोई। राम राम करियै कोई निं मरा दा। राम राम करियै जेह्ड़ा मरदा, ओह् अमर होई जंदा। तो आखदे उस्सा समें जोग माया ने देवकी दे गर्भ च बच्चा कड्ढेआ, रोहिणी दे गर्भ च छोड़ेआ, कुसै गी पता नेईं लग्गा। कंस गड़ाके मारियै हस्सा दा, मेरे कोलू डरदे देवकी दे गर्भ डिग्गा दे, पर भगवान दी लीला गी कु'न जाने कि उन्न केह् लीला करनी ऐ महाराज। कंस गी बी निं पता। अठमीं बारी आई गेआ ना बंसी आह्ला, फिर कंस ने पैह्रेदार बधाई ओड़े, फौजां लाई ओड़ियां, पैरा पैरा पर सपाही लाई ओड़े कि जिसलै देवकी दा अठमां पुत्तर होंदा, मिगी खबर देओ, मैं इसी मारना ऐ। कंस सौंदा निं ही, सारी सारी रात जागदा रौंह्दा हा। इक दिन नारद गी पुच्छेआ, "नारद जी, जेह्ड़ा देवकी दा अठमां पुत्तर होना, एह्दियां नशानियां केह् होनियां?" उन्न आखेआ, "रंगा दा काला ते मुरली आह्ला।" कंस साल इक ते इ'यै जपदा रेहा, "काला काला मुरली वाला, काला काला मुरली वाला।" तां करियै भगवान ने कंस गी मुक्ति देई ओड़ी। इक साल नाम जपेआ डरदे मारे। उस्सा समें महाराज जी अठमीं बारी भगवान कृष्ण आए। जिसलै भगवान कृष्ण आए ना, द्वापर युग, बुधवार, अष्टमी तिथि, रोहिणी नक्षत्र दा तीसरा चरण, ठीक राती दे 12 बजे भगवान कृष्ण ने मथुरा विच जेल दे विच अवतार लिया। बोलो बाल कृष्ण लाल की जय। ते भगवान दा अवतार है। हुन भगवान औने आह्ले न, असें भगवान दा नंद उत्सव मनाना ते ओह्दे बाद च आरती करनी ते सीताराम। कल फिर भगवान दियां सुंदर सुंदर कथा तुसें सनागे। हुन साढ़े रंधावा साहब आए दे न, एमएलए साहब, नौजवान एमएलए, भगवान दे भगत भी हैन, धार्मिक कम्मां च पूरा सहयोग करदे न। एमएलए साहब भी भगवान दे दर्शनें दा हर जगह अस बड़ा बड़ा उंदा भी धन्यवाद करने आं, भगवान अग्गे प्रार्थना करने आं कि भगवान ऐसे एमएलए दी लंबी आयु होवे और लोकें दी बढ़ी चढ़ियै सेवा करन ते लोकें दे आशीर्वाद प्राप्त करदे रौह्न। और ऐसे लोक मंत्री बनन समाज दी सेवा वास्ते। ते हुन भगवान आवा दे न, 5 मिंट भगवान दे तुस दर्शन करो, साढ़े खरे होइयै भगवान दा। खुशकिस्मत लोक आं कि भगवान ने सानू सनातन धर्म च जन्म दित्ता। सनातन धर्म च जन्म इ'यां नेईं मिलदा। जरूर पिछले जन्म च कुछ अच्छे कर्म कीते होणगे ते अगला जन्म भी दोबारा सनातन धर्म च, इस हिंदू मां दी कोख च जन्म मिलेआ सानू, तुहानू सारें गी। इस जन्म विच भी प्रयास एह् रैह्ना चाहिदा कि अपनी कोशिश होए, साढ़ी वजह कन्नै कुसै दी अक्खीं च अत्थरू नेईं आने चाहिदे। बाकी सारा किस्मत दा नबेड़ा। अस भगवान गी ढूंढन लेई मंदर च शिवें गी जल चाढ़ना ते घर माऊ गी पानी बी नेईं पुच्छना। पापा लोड़दा रेही जंदा पानी लेई, जागत कुत्थै ऐ? शिवें गी बाल्टी पानी चाढ़न गेदा। सब कुछ मां प्यो दे बिच ऐ। जेह्ड़े मर्जी भगवान दे दर्शन कर लो, वाहेगुरु दे दर्शन कर लो, तुसें मां प्यो दे बिच गै मिलने, बाहर नेईं मिलने। जिन्नी मर्जी भगवान दी अस बाहर तलाश कर लैचे, अगर मेरे घर च मेरे मां प्यो मेरे कोला खुश नेईं ऐ, ओह् प्रसन्न नेईं ऐ, कोई भी कारण ऐ, भाएं मैं कारण आं, मेरी घर आह्ली कारण ऐ, मेरे बच्चे कारण न, अगर मेरे मां प्यो खुश नेईं ऐ, ते फिर मेरा समाज विच आना जां मंदरें च जाना, ओह् कुसै कम्म दा नेईं। मां प्यो बजुर्ग आयु च केह् मंगदे न? इज्जत, प्यार, समां। ओह् नेईं आखदे नमें कपड़े सुआई देओ, ओह् आखदे जिन्ने हैन पुत्तर, हून पता नेईं समां किन्ना रेही गेदा। कोई शामी अद्धा घैंटा, घैंटा साढ़े कन्नै बेही लो, सुख दुख फरोली लो। उंदी मर्जी दी रुट्टी बनी दी हो, तो इ'यां चौड़े होई जंदे कि अज्ज नूंह् ने सानू पुच्छेआ, "मां, चाढ़ां केह्?" पैह्ले आखदी, "मां, दाल पेदी, परसों दी, खाई लैगी।" ते मां कदी नेईं आखगी, "नेईं खागी।" क्योंकि मां ना, उसी पता ऐ, मैं नूंह् गी आखेआ, "नेईं खागी," ते शामी क्लास पुत्तर दी लग्गी जानी कि मां तेरी दे नखरे बड़े। एह् समाज विच मां प्यो दे प्रति जागृति लेआनी बड़ी जरूरी ऐ, क्योंकि अस एह् भुल्ली जन्ने आं कि असें बी बुड्ढी बुड्ढा होना। अज्ज नूंह् आं, कल अ'ऊं सस्स बनना। ते जे मैं बगाना पुत्तर खिच्चेआ ना, खिच्चना मेरा बी ऐ कुसै ने। ओह् अजकल केह् नमें जमाने च होई गेदा, कुड़ी बस आंदियां ते बस घर आह्ला अग्गें पिच्छें चाहिदा, इ'यां फिरदा फिरदा। मैं केईं मुड़ें गी पुच्छना, फोटो पांदे मोबाइल उप्पर लाड़ी कन्नै, my life. मैं केइयें पुच्छना, कदी माऊ कन्नै पाई जी? कदी मां कन्नै फोटो पाओ, फिर आंदा मजा। फिर ओह् आखदे, लाड़ी ने आखना, "ते जे माऊ कन्नै पानी ते मी कैह्ली ब्याह् ई?" ओ कुड़िये, तेरा अपना रोल, माऊ दा अपना रोल। जे मां है ही ते मैं तेरे जोगे होया, जे मेरी मां नेईं होंदी ते तेरा कुत्थै होना? एह् सारे संबंध बने दे। अज्ज अस जिस रूप च आं, साढ़े मां प्यो जिस रूप च न, कल असें उस रूप च होना। इसलिए एह् जेह्ड़ी कड़ी भगवान ने बनाई दी ऐ, इसी इंसान तोड़ने दा प्रयास करदा और इंसान फेल भी होंदा, मार भी खांदा, लेकिन सबक नेईं सिखदा। ऐसी कथा दे माध्यम कन्नै, ये महाराज जी दा मैं सुना दा हा, उ'नें 10 मिंटें विच गै पूरा सार कड्ढियै रक्खी ओड़ेआ कि जीवन केह् ऐ, कुत्थों क्हानी शुरू होनी ते कुत्थै मुक्कनी। एह् पक्की गल्ल ऐ, साढ़ी सारें दी रिटर्न टिकट कटोई दी ऐ, सारें दा फिक्स ऐ। कोई पुत्तर आखे मेरा है नेईं फिक्स, तो हत्थ खड़ा करियै आखे मेरा है नेईं फिक्स। सिर्फ डेट पैनी ऐ ओह्दे उप्पर ते जगह लखोनी जे, खरे कुत्थै लिखे दा। पर अगर जन्म मिलेआ ऐ इंसान दा, ते इंसानी जन्म विच हर रिश्ते दी और हर इंसान दी कदर करचै ना। अस केईं बारी दिक्खने बूहे उप्पर कोई मंगता आई गेआ, जा अड़े इसी खु'ल्ला कर, छड्ड परे। खरे ओह् किस रूप च आया? अगर तुंदे बूहे उप्पर आया, समझ लो भगवान ने तुसें इस लायक बनाया कि तुंदे बूहे उप्पर कोई मंगता आया। अगर अंदरू उसी फुलका इक देई ओड़गे, जां कोई फल फ्रूट देई ओड़गे, ओह् एह्दे कन्नै गै खुश होई जाना। और एह् प्रयास रैह्ना चाहिदा कि अस जिन्ना ज्यादा अपनी तरफ तों भला करने दी कोशिश करचै। हालांकि केईं बारी इंसान आखदा, "मैं भला करदे करदे ते ठग्गी दा शकार होई गेआ, कुसै दी भला करा दा हा, ओह् मेरे कन्नै ठग्गी करी गेआ।" लेकिन उसी इस गल्ल दा ख्याल रक्खना चाहिदा कि जि'नें तेरे कन्नै ठग्गी कीती, ठग्गी उं'दे कन्नै बी होई जानी। इत्थै भुगतना, सुर्ग नरक इत्थै ऐ। कुसै ने नरक नहीं दिक्खेआ, कुसै ने स्वर्ग नहीं दिक्खेआ। अगर इत्थै जीवन अच्छा ऐ, इत्थै इज्जत मिला दी ऐ, इत्थै अस इज्जत देआ दे आं, ते स्वर्ग इत्थै ही ऐ। ते इत्थै अगर कला कलेश पाई दी ऐ, घर च सवेरे शामी भांडे खड़के दे न, ओह् जफा लग्गे दा ऐ, नरक भी इत्थै ही। मैं महाराज जी दे चरणें च दंडवत प्रणाम करदे होए उंदा आभार व्यक्त करगा। साढ़े समूचे इलाके दे विच उ'नें अपनी कथा दे राहें इक अच्छा मंत्रमुग्ध वातावरण कीते दा। और जि'यां साढ़े कृष्ण कन्हैया जी, चेहरे दी मुस्कुराहट, हत्थें कन्नै, ओह् पूरा कृष्ण दा गै रूप ऐ, मक्खन चोर। हत्थें कन्नै, उंगली कन्नै मक्खन हैनी खा दे ते गल्ले उप्पर लोआ दे। ते इ'यो इक बच्चे दा रूप होंदा। ते तुसें सारें गी बड़ी बड़ी बधाई ऐ कि महाराज जी दा कथा राहें तुसें महाराज जी कन्नै जुड़ने दा मौका मिलेआ। बड़े घट्ट ऐसे मौके मिलदे न। एह् ते चलो, मैं तुंदे पूरे इलाके गी, सारें गी बधाई देगा। नेईं ते शैह्रें बिच चली जाओ, कथावाचक बेचारे कथा करा दे होंदे न, माइयां सारियां आई जंदियां ते नूंहां खरे कोई किट्टी गेदियां ते कोई सुत्ती दियां। जा मम्मी, तू होई जा, कोई गल्ल नहीं, मैं केह् करना तुगी। अज्ज मैं दिक्खेआ, बड़ा अच्छा वातावरण बने दा ऐ। सारे समें भी कड्ढियै आए दे न, ओह् रोज आंदे होने। ते इस तरीके नाल कथा विचों कुछ ना कुछ ऐसे ते खट्टियै जाना, इ'यै साढ़ा प्रयास होना चाहिदा। जय श्री राम। तो हुन सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। ओह्दे बाद सारे लंगर प्रसाद खाइयै जाना। लंगर प्रसाद बने दा ऐ। कल भगवान दे कृष्ण दियां सोह्नी सोह्नियां कथां सनागे तुसेंगी, बाल लीलां सनागे। परसों एह् जग मुक्की जाना। हरि ओम। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, हे गिरिधर तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, एक छवि बलिहारी मैं जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। रे बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी। ओ ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो। श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा वृंदावन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यार को मनाऊं। ओ आरती गाऊं प्यारे हृदय में बसाऊं। श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र शंकर भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। अपने अपने गुरुदेव महाराज की जय। अपने अपने मात पिता की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्यवाद की हो। शुभ का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सच्चे दरबार की जय। जयकारा वीर बजरंग। हर हर महादेव शिव शंभो। तो सारे रोटी खाइयै जाना, लंगर प्रसाद त्यार ऐ, कोई भी प्रसाद खादे बगैर नहीं जाए। जय श्री राम, जय श्री राम। तो सारे अज्ज मती मती बधाई सारें गी भगवान दे अवतार दी, और मती मती बधाई अरविंदर सिंह।